दे पल्ले सिदक दी पूंजी, जिन्हां दे पल्ले सिदक दी पूंजी, उन्हां नूं काहदा डर वे लोको, उन्हां नूं काहदा डर वे लोको, जिन्हां दे सिर ते हत्थ जोरां दा, जिन्हां दे सिर ते हत्थ जोरां दा, उन्हां नूं काहदा डर वे लोको। हरि बोल श्री राधे। जय मां। इस जुग जग कोलों पल्ला छुड़ा लईए, आले वाले नूं अपनी बाहां फड़ा लईए। इस जुग जग कोलों पल्ला छुड़ा लईए, सतगुर प्यारियां नूं बाहां फड़ा लईए। जिन्हां ने डोरां सतगुरां ते सुट्टियां, जिन्हां ने डोरां सतगुरां ते सुट्टियां, उन्हां नूं काहदा डर वे लोको, उन्हां नूं काहदा डर वे लोको। हरि बोल श्री राधे। जिन्हां दे सिर ते हत्थ जोरां दा, जिन्हां दे सिर ते हत्थ जोरां दा, उन्हां नूं काहदा डर वे लोको, उन्हां नूं काहदा डर वे लोको। जिन्हां ने डोरां सतगुरां ते सुट्टियां, जिन्हां ने डोरां सतगुरां ते सुट्टियां, ओहियो लंघदे ने पार वे लोको, ओहियो लंघदे ने पार वे लोको। उन्हां नूं काहदी थोड़ वे लोको। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। ओम नारायण, ओम, ओम, ओम। ध्यानमूलं गुरोर् मूर्ति। पूजामूलं गुरु पदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसंतपालेभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ओम वायुनंदनाय नमः। ओम शंकर भगवान की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। जयकारा शेरांवाली दा, बोल सांचे दरबार की जय। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा, मुखड़ा यारा दिखा जा। गलियों में मेरे आजा, मुखड़ा यारा दिखा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यारा दिखा जा। मुखड़ा यारा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। सब लोक लाज खोई, चुपचाप बह के रोई। सब लोक लाज खोई, चुपचाप बह के रोई। अपना नहीं न कोई, अपना नहीं न कोई, अपना हमें बना लो, अपना नहीं न कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा, मुखड़ा जरा दिखा जा, मुखड़ा जरा दिखा जा, गलियों में मेरी आजा, गलियों में मेरी आजा। तेरे लिए जानी, दर दर की खाक शानी। तेरे लिए जानी, दर दर की खाक शानी। ओ गलियों में फिर दीवानी, गलियों में फिर दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिर दीवानी, आकर गले लगा जा। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा जरा दिखा जा, मुखड़ा जरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा जरा दिखा जा। ओह श्याम प्यारे, उनको रखूं मैं मारे। ओ जीऊं मैं किसके सहारे, जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा जरा दिखा जा, मुखड़ा जरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा, गलियों में मेरी आजा। राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे। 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 गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। शंकर भगवान की जय। नारायण। 88,000 ऋषि मुनियों के बीच माँ गंगा की पवित्र वेदी पर बैठे राजा परीक्षित को कहते, हे राजन, एह् मनुक्ख जन्म कुसलै मिलदा इंसान गी? जिसलै आत्मा जन्म लेई लेई थक्की जंदी, फिर एह् रोंदी करलांदी, एह्दे रोने करलाने दी आवाज परमात्मा दे घर जंदी। फिर ओह् परम पिता परमात्मा इस आत्मा गी इक बार दिंदा, अपने कन्नै मिलने दी, ओह् ऐ मनुक्ख जन्म। बड़े भाग मानुष तन पावा, सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। साधन धाम मोक्ष कर द्वारा, ते पाही न जे परलोक सुधारा। श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। बड़े भाग मनुष्य तन पावा, सुर मायने देवता। ये देवताओं को भी दुर्लभ है। संत समागम हरि कथा, संत समागम हरि कथा। मैं सना दा हा, इक बारी देवतें कोलों राक्षसें स्वर्ग खोई लेआ। जेह्ड़ा कुसै कोलों कुछ खोंदा, ओह् राक्षस होंदा। एह् खोने आह्ले विचार राक्षसें दे होंदे, देने आह्ले विचार देवतें दे होंदे। देवता दिंदे, राक्षस खोंदे। जे तुस बी कुसै कोलों जोरा कन्नै कुछ खोआ दे ओ, ते तुस बी राक्षस ते राक्षसयानी ओ। पर पैह्ले एह् होंदा हा कि जेह्ड़ा राक्षस जां कोई राक्षसयानी होंदी ही, ओह्दे सिंग निकली जंदे। तुसें दिक्खे नी, रामायण दिक्खी होनी, कुंभकर्ण दे सिंग हन ते केईं सिंगें आह्लियां राक्षसयानियां बी हैन। जेह्ड़ा राक्षस होंदा, ओह्दे सिंग निकली जंदे हे ते लोक आखदे हे, "भई राक्षस ऐ ते राक्षसयानी।" एह् कलयुग च भगवान ने सिंगें आह्ला कम्म बंद करी ओड़ेआ। जे कदें अजकल सिंगें आह्ला रवाज होंदा ते साढ़े सारें दे निकले दे होंदे। में तुसेंगी सनां, जे अस कुतै अंदरा अपना आप झांकियै दिखचै ते अस कोई देवते आं? अस ते आए दे कथा सुनना, रस्ते च खरे लोकें दियां सब्जियां खुंडदे जाचै। इत्थै कथा केह् करग महाराज जी? खरा हा भगवान ने सिंगें आह्ला कम्म बंद करी ओड़ेआ, निं पनछोआ दा कोई बी कि इं'दे च राक्षस केह्ड़ा ऐ। ते जे कदें सिंगें आह्ला रवाज अज्ज होंदा, ते सब तों पैह्ले मेरे निकले दे होने। नारायण, में सना दा। राक्षसें देवतें कोलों स्वर्ग खोही लेआ, घर खोही लेआ। राक्षसें दा कम्म ऐ खोना। अज्ज बी जेह्ड़े राक्षस न, ओह् खोआ दे न। मी राक्षसें दा सुभाऽ दस्सना की लेआ। ते जेह्ड़े देवता होंदे, ओह् कुसै गी दिंदे। देवतें दा कम्म देना। इस दुनिया च गै देवते न ते इस दुनिया च गै राक्षस न। जेह्ड़ा मनुक्ख दोखी बड़ा होंदा, ओह् बंदा नरक विचों आए दा होंदा। जेह्ड़ा दोखी होऐ। इक ओह् लोक होंदे जेह्ड़े पाप करियै ते नरक जंदे। जिसलै उं'दे पाप मुक्की जंदे ते फिर इस धरती पर गै आनियै जमदे। इक ओह् लोक होंदे जेह्ड़े स्वर्ग जंदे पुन्न करियै, जिसलै पुन्न मुक्की जंदे ते ओह् बी इत्थै गै आनियै जमदे। कश्यप पुराण च दस्से दा कि जेह्ड़े नरका च लोक आए दे होंदे, उं'दियां नशानियां एह् होंदियां कि ओह् दोखी बड़े होंदे, सड़े फकोए, ढिड्ड इन्ने सड़े फूके दे होङन, जने खने दा दुख करदे होङन। समझ लैना, एह् मनुक्ख नरका च आए दा, जेह्ड़ा दोखी बंदा होंदा। तुस ते निं ऐ दुख करदे कुसै दा। दोखी बंदा नरक दा च इत्थै आया, गंदी जगह दा आया, तां इत्थै दोखी ऐ। जे म्हल्ले कोई मकान बना दा ते ओह् ऐवें सड़ी जा, सड़ी जा, सड़ी सड़ी कोला होई जा। जि'यां जि'यां ओह्दा चबारा बना दा, एह् सड़ी सड़ी कोला होंदा जा। अड़ेआ दस, तेरे सड़ने कन्नै जां ते ओह्दा चबारा डिग्गी पवै ते फिर ते खरी गल्ल, इ'यां सड़ने दा केह् फायदा? नेईं सड़ना। म्हल्ले कुसा दा शैल मकान बनेआ, खुश होवो, साढ़े ग्रां दी, साढ़े म्हल्ले दी टौह्र बनी। साढ़ा ते चलो नेईं बना दा, चलो म्हल्ले च शैल बनेआ, म्हल्ले दी टौह्र बनी। पर नेईं, बुरा हाल होंदा, अंदरा बड़ा ढिड्ड फकोंदा। जे म्हल्ले कुसा दे बच्चे दी नौकरी लग्गी ऐ ते खरे उं'दे कन्नै बोलना गै छोड़ी ओड़ना। इन्ने ढिड्ड फकोए दे, सड़े दे। जां गलत? पिच्छे जे इक बंदा आखा दा हा, "महाराज, मेरी कुड़ी दी नौकरी लग्गी, म्हल्ले आह्ले बोलना बंद करी गे।" एह् ते औकात ऐ कलयुगी लोकें दी, महाराज। सड़ी फकोई गे लोक, ते एह्दी नौकरी कि'यां लग्गी? ओह् कोड़ेओ, कोई नौकरी लग्गी ऐ, खरा होआ, कोई म्हल्ले कोई अच्छा बच्चा शैल पढ़ा दा ऐ, शैल नौकरी लग्गी। जे कोई शैल नंबर लेइयै म्हल्ले बच्चा पास होई जाए, म्हल्ले आह्ले सड़ी सड़ी कोला होई जंदे। मूंह काले स्याह् करी लैंदे अपने। बच्चा उं'दा पास होआ, एह् सड़ी गेआ। ओह् सौ लड्डुएं दा डब्बा लाओ ते उत्थै बंडो जाइयै। इ'नें लोकें दे घरें भगवान औंदा। यशोदा मां दे घर कृष्ण होआ ते सारे म्हल्ले ने पतासे बंडे, लड्डू बंडे। पूरे म्हल्ले। जेह्दे जेह्दे कोल कुछ ऐ ही, उ'ऐ बंडना शुरू करी ओड़ेआ। तां भगवान खरे उ'नें लोकें च आया, ते दोखी है नहीं। दोखियें लोकें च ते महाराज जी कोई मकान नहीं लैंदा म्हल्ले, भगवान ने कुत्थों औना जित्थै दोखी रौंह्दे होन। कोई सैल बच्चा नंबर लेइयै पास होया, दुख नहीं करना, सगों सारें कोलू पैह्ले उ'नेंगी मबारख देनी। पर एह् इं'दा मूंह गै नहीं मबारख आह्ला रेह्दा होंदा, कुत्थूं देन देना? काला स्याह् मूंह होई गेदा होंदा। 2-3 दिन ते उट्ठन गै नहीं होंदा खट्टा परा, भी ओह् पास कि'यां होई गेआ? गलत गल्ल। ते फिर खरे मबारख देन जान, भी जाने पौंदा म्हल्ले। मबारख देन जान ते खरे उं'दे घर मबारख दिंदे गै रोई पौन, क्योंकि ढिड्ड गै नहीं काबू आया होंदा, केह् करना? नहीं, खुश हो, भावें नकली गै हस्सो, हस्सो स्हेई। फिर जेह्ड़ा नरका च मनुक्ख आए दा होंदा, ओह् गंदा बड़ा होंदा। गंदे कपड़े, मुश्क आह्ले कपड़े पाई रखदा। मी पहचान करा ना कि तुस पिछले जन्म च कुत्थे हे, नरका च हे जां सुर्गा च? मेरी कथा सुनियै तुसें अज्ज गै पता लग्गी जाना केह्ड़े लोक नरका च न, केह्ड़े सुर्गा च। डाक्टरें कोल जाओ ते डाक्टर इ'यां थर्मामीटर लांदे ते पता लग्गी जंदा बुखार 100 ऐ जां 102 ऐ जां 104 ऐ, है ना? लेई चैक कर। जय राम। गंदा बड़ा होंदा जेह्ड़ा नरका चों आए दा। मैं जो पुराण च लिखे दा ओह् गल्ल करा दा। ते पुराण भगवान दी बाणी ऐ, बंदे दी बाणी नहीं। ओह्दे कपड़े गंदे होङन, न्हौना नेईं, बगैर न्हाते गै रद्द सुट्टी लैना, एह् नरका च लोक आए दे। कोई बुरश नहीं करना, मूंहां च मुश्क, कपड़ें च मुश्क, ते उं'दे बिस्तरे कदें जाइयै तुस दिक्खो, इ'यां कोई सैंट सुट्टे दा होंदा, अंदर नहीं मारे बड़न होंदा। एह् बंदे नरका चों आए दे, जिंदे बिस्तरें च मुश्क आवे, जिंदे कपड़ें च मुश्क आवे, जिंदे शरीर च मुश्क आवे, ओह् गंदी जगह दा आए दा ना, आदत बनी गेदी ऐ। फिर जेह्ड़ा नरका चों आए दा होवे, ओह् दान नहीं करदा, कदें दान नहीं करदा। जेह्ड़ा करा दा उसी रोकग, तू कैह्ली करा दा? क्योंकि नरक चों आए दा। दानी नहीं होग। नरका चों आए दे बंदे दी पहचान ऐ, 2-2 दिन जूठे भांडे पेदे रौह्न, नेईं मांजने। जिस घरा च रात जूठे भांडे पौन, उत्थे लक्ष्मी नाराज होइयै चली जंदी ते दलिद्दरता आना शुरू होई जंदी। एह् चेता रक्खेओ, एह् चेता रक्खेओ। जूठा भांडा नहीं छोड़ना, एह् बड़ा बड्डा दोश ऐ। पर केइयें घरें जूठे भांडे बड्डे ने ख'ल्ल पेदे। ओह् जिन्ने धोड़ी मुश्क नहीं चढ़े, इन्ने धोड़ी कड्ढने गै नहीं। नरकी जीव होंदे। फिर जेह्ड़े लोक सुर्गा चों आए दे होंदे, उं'दी केह् नशानी होंदी? साफ सुथरे होंदे। साफ जगह दा आए दे ना, उं'दा गंदगी च काह्ला जी पौंदा। घरा गी साफ सुथरा रखदे, अपने कपड़े साफ सुथरे रखदे, बिस्तरे साफ सुथरे रखदे, दान बड़ा करदे, तीरथ करदे, कुसा दा दुख नहीं करङन। उं'दे अंदर दया बड़ी होंदी। एह् सुर्गा चों आए दे लोक होंदे। तो मैं तां सना दा हा, कि राक्षसें देवतें कोलों स्वर्ग खोही लेआ। देवते बेचारे इ'यां छप्पी छप्पी, छप्पी छप्पी रौंह्दे हे। इक दिन सारे देवते कट्ठे होइयै ते भगवान कोल गे। आखन लगे, "प्रभु, राक्षसें साढ़े कोल घर खोही लेदा, असेंगी सुर्गा चों बाहर कड्ढी ओड़ेआ, साढ़ा बुरा हाल ऐ। ते सानू स्वर्ग वापस दुआई ओड़ो।" भगवान आखा दे, कुसलै गरीबी औंदी ते कुसलै दुख औंदे, जिसलै बंदा आलसी ते नकम्मा बनदा। जेह्ड़ा बंदा बजुर्गें दा अपमान करदा, उसलै गरीबी आना शुरू होंदी। केईं बड़े टैंजे लोक न, ऐवें मिंटां च लाह् फाह् करियै परें सुट्टी ओड़दे। एह् निं दिक्खना मेरे प्यो दी उमरा दा बंदा, ओह्दी बेइज्जती करी ओड़नी। उस्सै समें भगवान ने आखेआ, "बेहियै थोड़े अमीरी औंदी, बेहियै थोड़े स्वर्ग मिलदा, थोड़ी मेहनत करो, उद्यम करो।" भगवान, केह् उद्यम करचै? भगवान ने आखेआ, "समुंदरा गी सोलो, समुंदर गी सोलो। जि'यां लस्सी सोलदे ना, इ'यां तुस समुंदर सोलो, समुंदरा च बड़ा कुछ निकलना, ओह्दे च अमृत निकलना, में तुसेंगी पलैंग, तुसेंगी स्वर्ग वापस मिली जाग, तुस देवते बनी जागे ओ, ते राक्षसें कोलू मी स्वर्ग खोहियै तुसेंगी वापस दुआंग। ते थोड़ी मेहनत करो।" उस्सै समें देवतें आखेआ, जिसलै कोई फायदा कुसै कोलों लैना होऐ ना, ते मित्तर बनी जाना। भगवान ने सलाह दित्ती, "में थुआड़ी मदद करङ, तुस समुंदर गी सोलो।" समुंदर कोई निक्का थोड़े। भगवान दी सलाह लेइयै सारे देवते कट्ठे होए ते राजे बलि कोल गे। राजा बलि उसलै राजा, त्रै लोक। राजा बलि पिछले जन्म बिच जुआरी ही, जुआ खेलदा हा। त्रै लोक दा राजा कि'यां बनी गेआ ओह्? दान करने कन्नै। जेह्ड़ा दान नहीं करदा, ओह् गरीब होई जंदा, ते गरीब होइयै ते फिर ओह् पाप करदा, होर गरीब होंदा। पाप बंदे गी गरीबी लेआंदा। राजा बलि कि'यां त्र'ऊं लोकें दा राजा बनेआ? धरती दा राजा बी, सुर्गा दा राजा बी ते पताल दा राजा बनेआ कि'यां? दान करी। पिछले जन्म च राजा बलि जुआरी ही, जेह्दे कोलू भगवान ने त्रै पैर धरती मंगी ही ते त्रै लोक नापी ओड़े। त्रै दलांगां पुट्टियां, इक दलांग पुट्टी ते सारी धरती नापी ओड़ी। दूई च उप्पर आह्ले सत्त लोक नापी ओड़े। कोई भगवान दा कोई अंत थोड़े होंदा। हरि अनंत, हरि कथा अनंत। ना ओह्दी कथा मुकदी ते ना ओह्दा कोई अंत पाई सकदा। अस बी परमात्मा दे बिच आं सारे। जि'यां मच्छी पानिया दे बिच होंदी ते ओह्दे दुआले पानी होंदा, फिर बी मच्छी प्यासी होंदी। मन्नने दी गल्ल। पानिया बिच रेहियै बी मच्छी त्रेहाई दी होंदी। अस लोक बी परमात्मा दे बिच रेहियै ते भड़का दे आं, परमात्मा कोलों दूर होइयै फिरा दे आं। अस केह्ड़े मच्छी कोलू घट्ट? सुना दे ओ? मच्छी पानिया च रौंह्दी ऐ ते त्रेहाई दी रौंह्दी ऐ। मन्नगे ओ तुस? मैं नहीं आखे दा, कबीर ने आखे दा। पानी में मीन प्यासी, मोहे देख कर आवे हांसी। कोई मन्नग इस गल्ला गी कि पानिया च मच्छी त्रेहाई दी? ते फिर बंदा इन्नी गल्ल भी कोई सोचे कि रब विच रौंह्दे बंदा भड़का दा। किड्डा मूर्ख बंदा होगा जेह्ड़ा रब दे विच रवा दा ते भड़का दा। रब गी तुप्पा दा थाएं थाएं। मच्छी दे गला च इक ढक्कन होंदा लग्गे दा, कोई रब आह्ला। जिन्ना चिर मच्छी सिद्धी चलदी रौह्ग, पानिया च रेहियै बी त्रेहाई दी रौह्ग, प्यासी रौह्ग। जिसलै उप्पर मूंह करदी ना, ते ढक्कन परे होंदा, ते फिर पानी अंदर जंदा। तुस मच्छी गी कोई दाना पाएओ, इ'यां उप्पर मूंह करदी, ओह् ढक्कन पिच्छे होंदा। पता नहीं रब ने कि'यै लेई सृष्टि बनाई, कैसी कैसी दुनिया बनाई दी उन्न महाराज, कैसी कैसी दुनिया बनाई। मैं सना दा हा कि उस समें जि'यां मच्छी पानिया च रेहियै त्रेहाई दी रौंह्दी, अस लोक परमात्मा च रेहियै भड़का दे। क्यों? कि सानू गुरु नहीं मिलेआ, सानू गुरु नहीं मिलेआ। जिसी गुरु मिलदा ऐ, ओह् भड़कदा नहीं, ओह् नहीं भड़कदा। बेगुरा भड़कदा। जिस मिली जंदा, बस ओह्दा अंदर बाहर रंगोई जंदा महाराज। तां गै कुसै गाने आह्ले ने गाया होना, "कित्थूं दा रंगाइयां अक्खां, पुछदे न सारियां, जदूं तेरे नाम दियां चढ़ियां खुमारियां।" गुरा तूं रंगाइयां अक्खां, सुन लो सारियां, जदूं ओह्दे नाम दियां चढ़ियां खुमारियां। कित्थूं दा रंगाइयां अक्खां, पुछदे न सारियां। बस, अग्गें औंदा होंदा ते तुसेंगी सनांदा। बड़ी स्हेई। गाने आह्ले ने ते बड़ा सोह्ना गाए दा। मैं सना दा हा कि उस समें भगवान ने आखेआ, "समुंदरा गी सोलो ते ओह्दे चों अमृत निकलना।" एह् जेह्ड़ा कुंभ चला, एह् उसलै निकलेआ। ओह् अमृत मी तुसेंगी पलैना ते तुसेंगी ताकत आई जानी, अमर होई जाना, राक्षसें कोलू महान बनाई देना। राजे बलि कोलू राज खोइयै बी तुसेंगी देई ओड़ना देवतें गी, भगवान ने। थोड़ी मेहनत करो, फिर भी मदद करना मेहनती बंदे दी। उस्सा समें मैं सना दा हा कि राजा बलि कि'यां बनेआ हा त्र'ऊं लोकें दा राजा। इक दिन जुआ खेलियै ना, जुआरी ही, जुआ खेलियै ते पैसे जित्तियै जा दा हा। हत्था च फड़े दे पैसे, जुए च जित्ते दे हे। जुआरी उप्परा राजा कि'यां बनी गेआ? ते उस जुआरी दा संबंध हा कुसा कंजरी कन्नै। जुए च पैसे जित्तियै ते कंजरी गी रक्खने गी दिंदा। पैसे जित्ते, जा दा हा कंजरी गी देन, हत्था बिच गुलदस्ता फड़े दा, उस वैश्या गी देना फुल्ल। इक हत्था च गुलदस्ता ते इक हत्था च पैसे जेह्ड़े जित्ते दे हे। तौले तौले जा दा हा, ठेडा लग्गा, डिग्गी पेआ। ओह् ते गेआ मरी। हत्था चों पैसे सुटके ते शिव जी दे मंदर चढ़ी गे। उत्थे हे मंदर। ओह् पैसे सुटके ते मंदर पेई गे। गुलदस्ता जेह्ड़ा कंजरी गी देना हा, जाई शंकर भगवान दे चढ़े। मरी गेआ। मरने दे बाद च जिसलै धर्मराज दी कचैरी च गेआ ते उत्थे इक इक कर्म दा लेखा होंदा, इक इक कर्म। एह् जेह्ड़ा अज्ज तुस कर्म करा दे ओ, एह् बी उत्थे लखोई जाना थुआढ़ा। शैल बीऽ पाना, माड़ा बीऽ निं पाना। माड़ा बीऽ पाए दा गै दुख औंदे, शैल बीऽ पाए दा कदें दुख निं औंदे। धर्मराज ने चित्रगुप्त गी आखेआ, "दिक्खां एह् केह् करी आया ऐ जुआरी?" उन्नै आखेआ, "महाराज, इ'यां ते कोई शैल कम्म निं, पर मरदे होई कुतै पैसे एह्दे शिवजी दे मंदर चढ़ी गे। ओह् जेह्ड़ा फुल्ल ऐ, ओह् बी शिवजी दे मंदर चढ़ी गेआ।" उन्नै आखेआ, "जा भई, द'ऊं घड़ियें लेई तुगी स्वर्गा दा राजा बनाना। जेह्ड़े तू शिवजी दे मंदर च पैसे चाढ़े हे, ओह्दे लेई जेह्ड़े शिवजी दे मंदर च तेरी कोई इट्ट लग्गी गेदी ऐ, सीमेंटा दी गुत्थी लग्गी गेदी ऐ, ओह् पुन्न तेरा बड़ा भाई।" तां कोई मंदर बना दा होए ते उत्थे जरूर कोई इट्ट लाई ओड़नी अपनी। ओह् जिन्ना चिर मंदर रौह्ना, इन्ना चिर थुआढ़ा पुन्न मुक्कना गै नेईं। ते पुन्ने कन्नै गै सुख लभदा। तुगी द'ऊं घड़ियें लेई सुर्गा दा राजा बनाने आं, बाकी ते तेरे पाप न, एह् पुन्न ऐ तेरा। ते 2 घड़ियां होंदियां 48 मिंट। द'ऊं घड़ियें च किन्ने मिंट होंदे? 48 मिंट। 48 मिंट लेई तू सुर्ग दा राजा। जिसलै उस जुआरिया गी सुर्गा दे बिच भेजेआ, कुर्सी पर बैठा, आखन लगा, "मैं दान कीता नहीं, पर जोरा कन्नै होई गेआ, बदोबदी होई गेआ, ते इन्ना सुख मिलेआ ऐ, खत्म गै होई गेआ।" जेह्ड़े सच्चे मुच्चे दान दिल लाइयै करदे ना, उं'दे ते उप्पर ते दुख आंदे गै नहीं ऐ। दुख ते दलिद्री बंदे उप्पर औंदे न। उस जुआरिया ने 48 मिंटें च राज मिले दा हा, 48 मिंट च स्वर्ग खाली करी ओड़ेआ। सारियां स्वर्ग दियां कीमती चीजां ऋषियें गी दान करी ओड़ियां। कल्प वृक्ष दान करी ओड़ेआ, कामधेनु गौ दान करी ओड़ी, सब कुछ दान करी ओड़ेआ, जेह्ड़ियां शैल शैल चीजां हां। महाराज जी, जेह्ड़ा उन्नै 48 मिंट दान कीता, ओह्दे कन्नै ओह् त्रै लोक दा राजा बनेआ, राजा बनेआ, त्रै लोक दा राजा, धरती दा, सुर्गा दा, सुतल लोक। ते फिर भगवान ने अवतार लेआ हा, बामन अवतार, ते उन्नै ओह्दे कोलू दान मंगियै ते ओह् बापस दित्ती ही देवतें गी। ओह् राजे दा राज होई गेदा हा, बलि दा। बलि हून राक्षस हा। बलि कौन हा? प्रहलाद दा पोतरा हा। जन्म राक्षसें दे घर हा, पर उ'आं दानी बड़ा, दान बड़ा करदा। देवते आखा दे, "भगवान, साढ़े कोलों इन्नै राजपाट खोही लेदा, साढ़े कोलों इन्नै घर खोही लेदा, सानू वापस दुआओ।" भगवान ने आखेआ, "कोई मिन्नत करो, समुंदर गी सोलो।" राजे बलि कन्नै मिलियै ते दोए धड़े, राक्षस ते देवता, समुंदर सोलो। सारे देवता कट्ठे होए ते भगवान दी गल्ल मन्नियै ते राजे बलि कोल गे। जिसलै मतलब हल करना होवे ते ऊंटा गी बी मामा आखी लैना। देवता चलाक हा ते राजा बलि भोला हा। इंद्र आखन लगा, राजे बलि गी आखन लगा, "यार, कैह्दे लेई लड़ा दे आं अस? ऐवें लड़दे रौह्ने आं, प्यो साढ़ा इक्को ते मावां बक्खरी बक्खरी। जिस प्यो दे तुस पुत्तर ओ, उस प्यो दे अस पुत्तर आं।" देवतें दा ते राक्षसें दा मावां दो। मां अदिति ऐ ते राक्षसें दी मां दिति ऐ। प्यो इंदा दौनें दा कच्छप ऋषि। यार, इक प्यो दी संतान ते फिर अस लड़ा दे। इ'यां मिट्ठी मिट्ठियां गल्लां कीतियां इंद्र ने, पर उ'आं अंदरा ढिड्ड बड़ा खराब ऐ। उप्परा मिट्ठी मिट्ठियां कीतियां, अंदरा जड़ा बड्डा। राजा बलि ही बेचारा भोला भाला, सिद्धा सादा। चलाक लोकें दे पंजड़े च फसी जंदे भोले भाले लोक। आखला, इक प्यो दे बच्चे ते फिर लड़ने आह्ला केह् ऐ? चलो, कट्ठे होइयै ते समुंदर गी सोलचे। आखा दे, समुंदर चों अमृत निकलना, समुंदर चों गौ माता निकलनी, कामधेनु गौ, कल्प वृक्ष, बड़ा कुछ निकलना, ओह् बंडी लैगे अद्धा अद्धा। लालच पाया, राजा बलि बी मन्नी गेआ, राक्षस बी मन्नी गे। देवते ते राक्षस कट्ठे होइयै ते समुंदरा दे कंढे आए। आखन लगे, "सोलना ते है समुंदर, कोई निक्का थोड़े ऐ। समुंदरा दी ते थाह् गै नेईं, पर समुंदरा च मधानी कुसी बनागे? हून लस्सी सोलनी होवे ते मधानी चाहिदी होंदी, ओह् कुसी बनाचै?" भगवान ने आखेआ, "प्हाड़ा गी समुंदरा दे बिच सुट्टो। जेह्ड़ा मंदराचल प्हाड़ होऐ, इदी बनाओ मधानी।" हून प्हाड़ कु'न चुक्के? प्हाड़ कोई निक्का होंदा? आखन लगे, "भगवान, सानू प्हाड़ चुक्कियै ते समुंदरा च सुट्टी देओ, फिर अस सोलने आं।" भगवान, जेह्ड़ा कम्म नेईं साढ़े कोलू होंदा, ओह् फिर भगवान अग्गें जाइयै रोने आं। ते जेह्ड़ा साढ़े कोलू होई जंदा, ओह् फिर आखने आं, "में कीता।" उत्थे मैं आई जंदी, जेह्ड़ा नेईं होंदा, ओह् करी गेआ सतगुरु। भगवान ने प्हाड़ चुक्कियै ते समुंदरा दे बिच सुट्टी दित्ता, "सोलो इसी।" ओह् प्हाड़ समुंदरा च डुब्बन लगी पेआ। समुंदरा दी कोई थाह् थोड़ी होंदी। मी दस्सा दा, अमृत कुत्थों निकलेआ, जेह्दे लेई कुंभ लग्गा दा, करोड़ां दुनिया जा दी। ओह् जिसलै प्हाड़ समुंदरा च डुब्बन लगी पेआ ते हाहाकार मची गेई। राक्षस ते देवता आखा दे, "प्रभु, प्हाड़ ते डुब्बी गेआ ते सोलना कि'यां?" उन्नै आखेआ, "कोई गल्ल निं, प्हाड़ तुसें गी डुब्बन निं दिंदा।" उस मौके भगवान ने इक अवतार लेआ। केह्ड़ा? कच्छप अवतार। बोलो कच्छप भगवान। 24 अवतारें च भगवान ने इक अवतार लेआ, खजोपड़ा दा, कछुए दा। इक कछुए दा भी भगवान ने अवतार लेआ। अपनी पिट्ठी पर प्हाड़ रखेआ, बड़ा बड्डा कछुआ बनेआ भगवान, ते पिट्ठी पर प्हाड़ रखी ते उप्परै गी चुक्केआ भगवान। हेठ भगवान ते उप्पर प्हाड़, पिट्ठी दे उप्पर। कछुए दी पिट्ठ दिक्खेओ तुस, किन्नी सख्त होंदी, ते ओह्दे उप्पर इ'यां रगड़ां बी लग्गी दियां होंदियां। कछुए दी पिट्ठ दिक्खी दी तुसें? नेईं दिक्खी। कछुआ दिक्खे दा? नेईं दिक्खे दा। पानियै च, तलाएं च होंदा हा, ओह्दी पिट्ठ उप्पर इ'यां लकीरां होंदियां, बड़ी सख्त पिट्ठ होंदी, बट्टा बी मारो तां बी निं भजदी। जिसलै कछुआ कुसै गी दिखदा ते अपने सारे अंग जेह्ड़े उस खोपड़ी दे बिच पाई लैंदा। जिन्ना मर्जी कुट्टदे रवो, कक्ख निं। दिक्खे दा ना उ'आं खजोपड़? नेईं दिक्खे दा ते कुतै नैट मारेओ, आपे निकली आ। अजकल नैट च निकली जंदा। ओह् कछुआ भगवान बने, कच्छप भगवान। 24 अवतारें च भगवान ने इक अवतार कच्छप दा लिया। बड़ा बड्डा कछुआ बने भगवान, प्हाड़ पिट्ठी पर धरेआ ते उप्परा गी चुक्केआ भगवान ने। आखन लगा, "सोलो हून इस समुंदरा गी।" आखन लगे, "प्रभु, समुंदरा गी सोलगे ते सेही, रस्सी कैह्दी बनाचै? हून लस्सी सोलनी होवे ते रस्सी बी चाहिदी।" पैह्ले पैह्ले लस्सी सोलदे हे लोक इ'यां इ'यां करी करी। केईं दिक्खेआ जिसलै ओह् लगदा ना भजन, "चाटी चू मधानी लै गेआ", ते केईं फिर माता इ'यां इ'यां करी करी नचदियां, ते भाएं सोली दी कदें होवे निं। लस्सी सोलदी ही माता जशोदा। इक दिन माता जशोदा लस्सी सोला दी ही ते कृष्ण आई गेआ खेलदा खेलदा। आखन लगा, "मां, इन्नियां गंदियां रस्सियां तेरियां, ते एह् मक्खन खलानी होन्नी ऐ, ते भिन भिन करा दियां मक्खियां। ते मां कोलू बी खोई ऐ, जे तू बड़ा गै मेरा पुत्तर आ, ते जा हां काली नागा दियां डोरां लेआई दे हां।" आखन लगा, "मां, लेई आना।" उन्नै ते मजाका कन्नै आखेआ। भगवान ने जमुना दे बिच छाल मारी ते काली नाग नत्थेआ ते डोरां लेआनियै मां गी दित्ती। एह् सोल लस्सी। देवता ते राक्षस आखा दे, "प्रभु, हून रस्सी कैह्दी बनाचै? मधानी ते होई गेई प्हाड़।" ते रस्सी, उन्नै आखेआ, भगवान ने गला बिच्चों नाग तुआरेआ, बड़ा बड्डा सप्प। उन्नै आखेआ, "इस नागा गी दुआले लपेटो।" इक पासे देवते लग्गी जाओ, इक पासे राक्षस लग्गी जाओ, ते सोलो इसी समुंदरा गी। बड़ा कुछ निकलना। समुंदरा च बड़ियां चीजां होंदियां, पर भगवान देवतें दी मदद करा दे। ते जिदी मदद भगवान करदे, उसी अकल बी देई ओड़दे भगवान। ते जेह्दा उन्नै विनाश करना, ओह्दी बुद्धि खोही लैंदा, ओह्दी अकल खोही लैंदा। भगवान ने देवतें गी आखेआ, "तुस इ'यां करेओ, कुतै मूंह आह्ले पासै निं लग्गी पवेओ। एह् सप्पा दे मूंहा चों जैह्र निकलना ई। उस जैह्रा कन्नै जेह्ड़ा मूंहा अ'ल्ल लग्गग, ओह्दी शक्ति खत्म होई जानी। तुस पूसल आह्ले पासै लग्गो।" सप्पा दी मधानी, बशूकी नाग दी रस्सी बनाई, प्हाड़ा दी बनाई मधानी। सब तो पैह्ले देवता मूंह अ'ल्ल लग्गे, आखन लगे, "भाई, अस देवता, असें मूंह आह्ले पासै लग्गना, असें पूछली अ'ल्ल निं लग्गना, क्योंकि पूछल जेह्ड़ी अपवित्र होंदी ते मूंह पवित्र होंदा।" ते राक्षस बेचारे मुट्टी बुद्धि दे, भगवान ने अग्गें समझाए दा हा कि तुस पूछला अ'ल्ल लग्गेओ। राक्षस आखन लगे, "अस कोई थुआड़े कोल घट्ट आं जेह्ड़े पूछला अ'ल्ल लगचै? अस थुआड़े कोल कोई घट्ट थोड़े आं जेह्ड़े पिछला पासा फड़चै, असें अगला पासा फड़ना।" ते भगवान चांह्दे बी इ'यै हे ते राक्षस मूंह अ'ल्ल लग्गन ते देवते पूछली अ'ल्ल। अहंकार बी ऐ, अस कोई घट्ट आं थुआड़े कोलों? असें पूछला आह्ले पासै निं लग्गना। देवते लग्गी गे मूंह आह्ले पासै ते राक्षस लग्गी गे पूछली आह्ले पासै। समुंदरा गी सोलन लगे। जिसलै समुंदरा गी सोलन लगे, सारा संसार कंढे बेहियै दिक्खन लगी पेआ ते केह् केह् निकलदा। महाराज जी, जिसलै पैह्ला गै गेड़ा कराया ते बिच्चू जैह्र निकलेआ, विष जैह्र। समुंदरा च केह् निकलेआ? जैह्र। सोचा दे हे बड़ियां सैल सैल चीजां निकलनियां, निकलना हा अमृत ते निकली आ जैह्र। मेहनत करने दे यकदम इन्ना फायदा नहीं होंदा, फायदा आस्ता आस्ता होंदा। पैह्ले नुकसान भी होंदे। केईं लोक नुकसान गी दिक्खियै पिच्छे हटी जंदे। जिसलै समुंदरा चों जैह्र निकलेआ, उस जैह्र कन्नै सारा संसार जलन लगी पेआ महाराज। हाहाकार मची गेई, इ'यां बमारी फैली गेई संसार च। ओह् जैह्र इन्ना जरीला निकलेआ ओह्दे चों, सारी दुनिया खत्म होन लगी पेई, प्रलय होई गेई। इ'यां बमारी फैली गेई संसार च, जि'यां कोरोना फैलेआ। दिक्खेआ हा पिच्छे कोरोना तुसें, 19-20 च जिसलै फैलेआ, इ'यै लेई बमारी उसलै फैली जे जैह्रा कन्नै। बमारियां फैलदियां गै जैह्रा कन्नै। ओह् जिसलै समुंदरा गी सोलेआ, जैह्र निकलेआ, ओह्दे कन्नै बमारी फैली गेई, कोरोने दी महामारी आई गेई, हाहाकार मची गेई महाराज। जि'यां हून कोरोना फैलेआ हा ते बुरी हाहाकार मची। किन्ने लोक मरी गे उस कोरोना दे बिच। जेह्ड़े मरी गे, उंदियां बेचारें दियां कुसै ने हड्डियां बी निं लेइयां। तुस खरे ओ जेह्ड़े उस बमारी दे प्लेग च बची गेदे ओ ते अज्ज सत्संग च बैठे ओ, जे उल्ले मरे दे होंदे ते कौन हा पुच्छा दा? इसदा मतलब थुआड़े कोई पुन्न है न जेह्ड़े तुसें उस बमारी कोलू बची। नेईं ते जेह्ड़े उल्ले दे मरे दे न, कुसै ने निं उंदा बेचारे गी पुच्छेआ। जेह्ड़ा मरदा हा, घर आह्ले बी आखदे हे, "ना, ना, ना, रैह्न दे। हैनी साढ़ा, फूकी ओड़ो बाह्रो बाह्र।" उसलै पता लग्गा महाराज। उसलै ते लोक जेह्ड़े खंघदे हे, ओह् बी चोरी चोरी खंघदे हे। जेह्ड़ा खंघदा हा, लोक आखदे, "इसी कोरोना होई गेआ।" खंघना बी मुश्कल होई गेआ। इ'यां बमारी उसलै फैली, जैह्रा कन्नै। दुनिया मरन लगी, हाहाकार मची गेआ। सारे आखा दे, "जैह्र कु'न पियै भला समुंदर सोलेआ ई? एह् जैह्र जे पीता नेईं ते दुनिया मरी जानी।" ओह् कंढे कुतै बेचारा शिव जी भोलानाथ बैठे दा, भोला भाला शंकर भगवान, ओह् बी दिक्खन गेआ भी चलो में बी दिक्खी आन्ना कि'यां सोला दे समुंदरा गी। ते जिल्लै फसदा, भोला भाला फसदा, चलाक ते कदें फसदे गै नेईं। चलाक कदें फसदा? चलाक बंदा निं फसदा। जि'यां कोई बुड्ढी ही ते ओह्दे दो मुड़े। दोए ब्याही ओड़े उ'नें। इक नूंह् जेह्ड़ी ऐ, ओह् सस्सा दी शैल सेवा करदी, ते दूई जेह्ड़ी ऐ, ओह् जाई बड़ी दी कुतै मकेरियें, उत्थै कराए पर रौंह्दी। इक ने बड़ी सेवा करनी। ओह् जेह्ड़ी मकेरियें रौंह्दी ही, ओह् औंदी ही कदें-कदें दिक्खन, क्योंकि बुड्ढी ने बालियां हां मुट्ठी-मुट्ठियां पाई दियां। ओह् चैक करन औंदी ही। सेवा नहीं करदी, पर बालियां दिक्खन औंदी ही कोई म्हीने द'ऊं म्हीने घर। इक दिन गेई बुड्ढी मरी। जिसलै बुड्ढी मरी गेई ते जेह्ड़ी सेवा करदी ही ओह् घट्ट रोआ दी, ते जेह्ड़ी नहीं करदी ओह् दूरा डद्द पाए दा। मेन रोड़ा परा करलांदी आवे, लोक र्हान होई गे। ते इसी ते कदें असें इन्ना सस्सा कन्नै मिलियै प्रेम करदे दिक्खेआ निं, अज्ज बड़ी रोआ दी, इ'यां पिटदी आवे दूरा। कंधां कोठे काले होई गे भाई, इन्ना प्रेम हा एह्दा, इन्नै फिर प्रेम अंदर छपाले दा होना। ते ओह् प्रेम कैह्दा हा? ओह् बालियें दा हा। औंदे गै रोंदी रोंदी आई, साल सस्सा दे उप्पर सुट्टेआ। सस्स मरी दी ही ते चुक्कियै ते उसी गले लाई लेआ ते उप्पर अपने आह्ला साल सुट्टी लेआ। हून लोक दिक्खा दे, "भई रोआ दी ऐ गले मिलियै ते ओह् खोह्ल्ला दी ही बालियां।" बालियां खोह्लियै ना, जिसलै बालियां खुच्ची गेइयां, गैह्ने खुच्ची गे बुड्ढी दे, ते चुप्प करियै परे होई गेई। निक्की आखा दी, "हून तूं रोई लै।" ते रोना ते केह्दा, ओह् करी गेदी कंगाल। में सना दा हा कि चलाक शिवजी भोला, आखन लगे, "एह् जैह्र कु'न पीग?" सारे भगवान ने देवतें गी ते राक्षसें गी सारा मारेआ। शिवजी ही इ'यां अक्खां बंद करियै बैठे दे, भगवान ने इ'यां सारा मारेआ, "इसी पलाओ, एह् जेह्ड़ा बाबा बैठे दा।" ओह् बेचारा अक्खां बंद करियै बैठे दा। चलाक बंदे सारा मारी जंदे। सारे देवता राक्षस शिवजी कोल आए, आखन लगे, "भोले बाबा, दुनिया गी बचाओ, संसार गी बचाओ, ते जैह्रा कन्नै दुनिया मरी जाग, ते पी लैओ हां।" ओह् बेचारा सिद्धा साधा शंकर भगवान, साधु बंदा, आन महाराज, ओह् जेह्ड़ा समुंदरा चों जैह्र निकलेआ, ओह् कुसी पलाई ओड़ेआ? शिवजी बाबा। शिवजी ने जैह्रा दा प्याला लेआ, आन गंगा दे किनारे नीलकंठ महादेव ऋषिकेश दे उप्परें। इत्थे शिवजी ने ओह् जैह्र पीए ते गंगा दे कंढे केईं दिन पेदे रेह्। जैह्र जैह्र गै होंदा महाराज। हून शिवजी ने जैह्र पीता ते ओह् अंदर निं लेता, क्योंकि अंदर राम हा। ते जैह्र होंदी अग्ग, जे जैह्र अंदर लेता ते मेरे राम गी सेक लग्गना ऐ। शिवजी ने ओह् जैह्र गले च रक्खेआ, कंठ च रक्खेआ, ना अंदर लेता। ओह् जैह्रा कन्नै शिवजी दा कंठ जेह्ड़ा ओह् नीला होई गेआ। उसलै शिवजी दा इक नांऽ पेई गेआ, बोलो नीलकंठ भगवान। दुनिया बचाई ओड़ी उ'आं, संसार बचाई ओड़ेआ। संसार जिसलै बचाना, संतें बचाना, सच्चे में आखना। संत बड़ा परोपकार करा दे न महाराज, बहुत ज्यादा। हून तुस कुंभ गे हे, करोड़ें दे स्हाबा दुनिया हा, ते संतें दे डेरे लंगर चला दे हे, जेह्ड़े मेरे जे भुक्खड़े हे उत्थै खा दे। अंदरों अंदरी संत बड़ा कुछ करा दे, बड़ा कुछ। संतें दा जीवन गै परोपकारी ऐ। शिवजी संत हे, जैह्र शिवजी गी पलाई ओड़ेआ। गंगा दे किनारे शिवजी केईं दिन लेटी रेह्। ओह् जेह्ड़ियां गंगा दियां फुनकारां चलदियां हां ठंडियां, ओह्दे कन्नै शिवजी दा जैह्र पचेआ, तां शिवजी उप्पर ठंडा जल चढ़दा। उसलै भगवान दा नाम पेई गेआ नीलकंठ। जैह्र ते पलाई ओड़ेआ शिवजी गी। भगवान ने आखेआ, "हून मुड़ियै शुरू करो, सोलो हून इस, जैह्र ते गेआ निकली।" जिसलै दोबारा समुंदरा गी गेड़ा कराया ना, ते ओह्दे बिच्चों इक बड़ी सैल गौ निकली महाराज, गौ माता, जिसदा नां हा कामधेनु गौ। ऐसी गौ निकली जेह्ड़ी दिक्खने सुनने आह्ली। देवते आखा दे असें लैनी, राक्षस आखा दे असें लैनी, सैल चीज ते सारे लैंदे। उस गवा परा सारे आखा दे असें चाहिदी, असें चाहिदी। भगवान ने सोचेआ, अजें शुरुआत ऐ, कुतै इत्थै गै निं लड़ी पौन, गवा परा गै निं लड़ी पौन, कम्म ते अधूरा रेही जाना, जे अमृत ते बड़ी दूर ऐ। भगवान ने आखेआ, "रुको भाई, एह् थुआड़ी मेहनत दी पैह्ली तनखाह् ऐ, तुसें मेहनत कीती ऐ ते पैह्ली चीज सैल निकली ऐ, ते जेह्ड़ी पैह्ली तनखाह् होंदी, ओह् लोक गुरुएं अग्गें, संतें अग्गें, देवतें अग्गें चाढ़दे।" एह् गौ माता, जेह्ड़े संत बैठे दे न, सत्त रिशी, मालां फड़ियै, इ'नेंगी, क्योंकि थुआड़ी मेहनत, ओह्ड़ी गौ कु'नेंगी देई ओड़ी? रिशियें गी। कैह्ली भगवान ने दुआई? कि इ'नें संतें यज्ञ करना ऐ, ते यज्ञ बगैर गौ माता दी नहीं। गवा दा दुद्ध चाहिदा, गवा दा घ्यो चाहिदा, गवा दा देहीं चाहिदा, गवा दा गोहा चाहिदा, गवा दा गूत्तर चाहिदा। इसी पंचगव्य आखदे। गौ बगैर यज्ञ नहीं होंदे। गवा बगैर ते यज्ञ होंदा गै नहीं। एह् गौ जेह्ड़ी ऐ, संतें गी देई ओड़ो, ऋषियें गी देई ओड़ो। क्यों? कि इ'नें ऋषियें मुनियें जग करन ते संसार दा भला हो, संसार दा कल्याण हो। इ'नें सवेरे उट्ठियै स्वाहा, स्वाहा करना होंदा। होम जरूर करना। होम हवन गी आखदे। जि'नें घरें होम नहीं होंदे, उत्थै पितर दोष लग्गी जंदे। और पितर दोष जेह्ड़ा ऐ, इक घरा दा सत्यानाश करी ओड़दा। जि'नेंगी पितर दोष लग्गे दे होंदे, ओह् सारा सारा टब्बर इ'यां पागल होए दा फिरा दा, सदाई होए दे लोक फिरा दे। पितर दोष बी ऐ। जि'नेंगी पितर दोष लग्गे दा होंदा, उस घरा च लड़ाई मुकदी गै नेईं, कलह मुकदी गै नेईं। सड़ा बैर बरोध, उत्थै ते रौह्ने गी बी दिल निं करदा। पितर दोष बड़ा भैड़ा। जि'नेंगी पितर दोष ऐ, भ्राएं भ्राएं दे बिच निं बनदी, प्यो पुत्तरा दी निं बनदी, सस्स नूंह् दी निं बनदी, कलह कलेश। ते जित्थै कलह कलेश ऐ, उत्थै कोई जीने दा मजा थोड़ा। कलह कलेश च जीने दा मजा ऐ? थोड़ी जेही जिंदगी ऐ, सैल जीनी, साफ सुथरी जीनी। सैल जिंदगी जीने आह्ले दी उम्र बधदी महाराज। कलह कलेश कन्नै उम्र घटदी। अयोध्या कैकेयी ने कलह पाई ते दशरथ बेचारा मरी गेआ, राम गी बनवास होई गेआ। अयोध्या पूरी गी रोने पेआ। एह् कलह एह् होंदी, कलह घरा दा बेड़ा गर्क करी ओड़दी। कलह कोलू बचा करो। इक अगर गुस्से च ऐ ते दूआ ठंडा रवा करो। दिक्खी लैना, जे बंदा बड़ा क्रोधी ऐ ते जनानी ने चुप करी जाना, ते जे जनानी क्रोधी ऐ ते बंदा बाह्रै गी निकली जा। जे दोए गै भखी गे ते उत्थै ते घसमुन्ना चली पेआ। पर पितर दोष जेह्ड़ा घर गी बर्बाद करदा ऐ, घर गी तबाह करी ओड़दा। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां, ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां, ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां, ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। कोई कर्मां वाले होनगे, कोई भागां वाले होनगे। साडे गुरां जी ने लाइयां ने देरियां, साडे गुरां जी ने लाइयां ने। ओ ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां, ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। जगन दे विच तेरियां, भावां गली दे विच तेरियां, मिल सतसंग मिठियां गलियां, मिल सतसंग मिठियां गलियां। ताड़ी मारो। ताड़ी मारियै। मैं तुसें सना दा हा, एह्दे कोलू पैह्ले जित्थै सतवाह् होआ दा हा, 7 तरीक, 8 गी इत्थै आया, 6 तरीक दी गल्ल ऐ, ते में आखा भजन गा दा हा, ते में ताड़ी मारो, ताड़ी कोई निं मारे। में आखा गल्ल केह् होई? ओह् हत्था च फड़ी दियां उ'नें कचौरियां, कचौरियां बंडियां नी, हत्था च हे कचौरियां, ताड़ी कु'न मारे? ते थुआड़े आह्ली बी हैनी बज्जा दी, तुसें बी पानी फड़े दा हत्था च, कोई दूआ निं पी होनी। मुफ्त ते भामें जो मर्जी देओ, हैनी छड़दी एह् दुनिया। मुफ्त लब्भनी चाहिदी जी, जैह्र देओ पी ओड़ो, पर मुफ्त होना चाहिदा। पिच्छे जेही में गड्डी लेइयै गेआ अंबरसर दरबार साहब, ते उत्थे सोडा हा मिला दा 5 रपेऽ दी बोतल, हाफ रेट, जेह्ड़ी 10 दी बोतल ओह् 5 दी, अद्धे रेट। ते मी अग्गे अग्गे जिसलै बस्सा च उतरे ते में जनानियें गी आखेआ, महां, "मेरे मगर मगर आई जाओ, पैह्ले स्नान करचो, स्नान करो ते फिर इद्धर लंगर ऐ, लंगर आह्ले पास्सै होई जाओ।" अग्गे अग्गे मी जा दा हा, पिच्छे पिच्छे मेरे ओह्, ते रस्ते च उ'नें लाए दा हा स्टाल सोडे दा, 5-5 रपेऽ दी बोतल। मी निं पिच्छे मुड़ियै दिक्खेआ, महां, मेरे पिच्छे आवा दियां न, सारियां सोडा पिया दियां, सोडा पी पी आफरी गेदियां। ओह् काला जेहा सोडा। मी आखेआ, मेरे पिच्छे कोई निं आया। जिसलै मी गेआ, में आखेआ, "ओह् मगर आओ।" आखन लगे, "शाह जी, इद्धर आ, सोडा सस्ता ही पी लै।" महाराज, सस्ती चीज, मुफ्त ते जो लब्भे ना, कदें भी नहीं छोड़दे। ओ सुत्ते ते मैं हां जागदी, लोक सुत्ते ते मैं हां जागदी। ओ तेरे नाम वाला दीवा मैं बालदी। तेरे नाम वाला दीवा मैं बालदी। ओ लोक सुत्ते ते मैं हां जागदी। लोक सुत्ते ते मैं हां जागदी। ओ तेरे नाम वाला दीवा मैं बालदी। तेरे नाम वाला दीवा मैं बालदी। ओ भावें आन मुसीबतां बथेरियां, भावें आन मुसीबतां बथेरियां, मिल सतसंग मिठियां, ओ मिल सतसंग मिठियां। जय हो। हरि बोल श्री राधे। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। सत तुहास राम नूं। बंद छड्ड के तूं ऐशो आराम नूं। ओ तूं तां जप लै हरि दे सच्चे नाम नूं। तूं तां जप लै हरि दे सच्चे नाम नूं। बंद छड्ड के तूं ऐशो आराम नूं। बंद छड्ड के तूं ऐशो आराम नूं। ओ तूं तां जप लै हरि दे सच्चे नाम नूं। तूं तां जप लै हरि दे सच्चे नाम नूं। भामें आन मुसीबतां बथेरियां, भामें आन मुसीबतां बथेरियां, सतसंग मिट्ठियां गलियां। ओ सतसंग मिट्ठियां गलियां। बंदे, अंत समां तेरा आएगा। बंदे, अंत समां तेरा आएगा। ओ सब दुनिया दा मेला चला जाएगा। सब दुनिया दा मेला चला जाएगा। ओ बंदे, अंत समां तेरा आएगा। अंत समां तेरा आएगा। ओ सब दुनिया दा मेला चला जाएगा। सब दुनिया दा मेला चला जाएगा। ओ लावां तूं गली दे विच फेरियां, लावां तूं गली दे विच फेरियां, मिल सतसंग मिट्ठियां गलियां। ओ मिल सतसंग मिट्ठियां गलियां। जय हो। बोलो शंकर भगवान की जय। समुंदरा चों गौ माता निकली। गौ, एह् गौ कुत्थों निकली जी? समुंदर दे विच। ओह् गौ भगवान ने ना देवतें गी दित्ती ते ना राक्षसें गी दित्ती, ओह् संतें गी दित्ती। गौ कुसी देई ओड़ी? संतें गी। क्योंकि इ'नें यज्ञ करना। यज्ञ होग ते संसार सुखी होग। यज्ञ बंद होई गे ते बरखा बंद होई जानी, बरखा बंद होई गेई ते काल पेई जाना, काल पौग ते दुनिया भुक्खी मरनी। फिर दोबारा जिसलै राक्षस ते देवता समुंदर गी सोलन लगे, ओह्दे बिच्चों चंद्रमा निकलेआ। केह् निकलेआ? चन्न, चंद्रमा। राक्षस आखा दे, "बड़ा सोह्ना चंद्रमा।" चंद्रमा, चंद्रमा महाराज, शीतल, ठंडी, सुंदरता। चन्ना जिन्ना सुंदर कोई नहीं। आखदे नी, "मुख तेरा चन्न बरगा।" कुसा दी मिसाल देनी होवे ते केह् आखदे लोक? "चन्ना आंगर ओह् भाई मुख आ ओह्दा।" चन्न निकलेआ, देवते आखा दे असें लैना, राक्षस आखा दे असें लैना। भगवान ने आखेआ, "नेईं, एह् चन्न शिव जी दे मत्थे उप्पर मुकुट बनग।" कैह्ली के शिव जी ने जैह्र पीता हा, ओह् चंद्रमा शिव जी गी दित्ता, शिव जी ने मत्थे दा मुकुट बनाई ओड़ेआ। शिव जी दे मत्थे उप्पर केह् ऐ? चंद्रमा। शिव जी दे मस्तक उप्पर चंद्रमा। शीतल, ठंडा चंद्रमा शिव जी गी देई ओड़ेआ। दोबारा समुंदर मंथन होया, ओह्दे बिच्चों इक हाथी निकलेआ, ऐरावत हाथी। ओह् देवतें दे राजा इंद्र ने लेई लेआ, जेह्दे पर सुआरी करदे। फिर समुंदर सोलेआ, ओह्दे चों इक घोड़ा निकलेआ, ओह् राक्षसें दे राजा बलि ने लेई लेआ, बंडी बंडियै लै। जिसलै दोबारा समुंदर दा मंथन होया, 14 रत्न निकले, अप्सरां निकलियां, ओह् बी स्वर्ग विच भेजी ओड़ियां, जेह्ड़ियां इंद्र अग्गें नचदियां, जेह्ड़ियां इंद्र दी शोभा गी बधाने आह्लियां, ओह् स्वर्ग समुंदर चों निकलियां। फिर दोबारा जिसलै समुंदर दा मंथन कीता, उस विचों तुलसी निकली। तुलसी भी समुंदर मंथन च निकली, जेह्ड़ी भगवान दे उप्पर चढ़दी है। जिसलै दोबारा समुंदर दा मंथन होया ते ओह्दे विचों दलिद्रता निकली, गरीबी। लक्ष्मी भी समुंदर चों निकली, पर लक्ष्मी दी बड्डी भैन पैह्ले दलिद्रता निकली, गरीबी। हुन गरीबी गी कोई नहीं लै, ना देवते लैन, ना राक्षस लैन, कु'न लै दा गरीबी गी महाराज? दलिद्रता गी कोई लैंदा? थुआड़े च कोई है लैने आह्ला? कोई भी नहीं लैंदा। जिसलै दलिद्रता समुंदरा चों निकली, लक्ष्मी दी बड्डी भैन, ते उसी कोई नहीं लै दा, उसी कुसै ने नहीं लेआ। गरीबी कोई नहीं लैंदा। जिसलै दोबारा समुंदर गी सोलन लगे ते ओह्दे विचों लक्ष्मी निकली। एह् लक्ष्मी भी समुंदर चों निकली। जिसलै लक्ष्मी समुंदरा चों निकली, देवते आखा दे असें लैनी, राक्षस आखा दे असें लैनी। भगवान ने आखेआ, फैसला लक्ष्मी करग कि इन्न कोह्दे कोल जाना। सारे लैना च खड़ोई जाओ। जिसी लक्ष्मी पसंद करग, ओह्दे कन्नै जा। शिव जी आखन लगा, "मेरे कोल आई जा।" उन्नै आखेआ, "तेरे कोल आनियै मी केह् लैना? तूं खरै कुत्थै शमशान घाट च पुट्ठा पेई रौह्ना। मी ते लक्ष्मी आं, मी जित्थै होगी उत्थै ऐश्वर्य होना, सुख होना, मौज मस्ती होनी, ते तूं फक्कड़ बाबा, तेरे कोल जाइयै मी करङ केह्?" देवते आखा दे, "साढ़े घर आई जा।" देवतें गी आख लक्ष्मी ने रिजैक्ट करी ओड़ेआ, उन्नै आखेआ, "थुआड़े बी नहीं जाना, क्योंकि तुस बी जिसलै माया औंदी ऐ ते तुस बी लड़ाइयें झगड़ें च पेई जंदे ओ।" राक्षस आखा दे, "साढ़े आई जा।" आखन लगी, "थुआड़े बी नहीं जाना, तुस बी जिसलै लक्ष्मी आई ते तुसें शराबां पीन लगी पौना, लड़ाइयां लैन लगी पौना।" थुआढ़े बी। सारे लक्ष्मी गी आखा दे, "साढ़े आ, साढ़े आ।" लक्ष्मी ने जाई भगवान नारायण दे गला च जयमाला पाई, कृष्ण दे गला च। भगवान कन्नै बैकुंठ गी चली गेई। जिसलै भगवान दा ते लक्ष्मी दा ब्याह होई गेआ, लक्ष्मी नारायण दा, ते भगवान लक्ष्मी गी ब्याहियै जिसलै जा दे हे ते रस्ते बिच साली मिली गेई। ओह् दलिद्दरता, गरीबी, बड्डी जेह्ड़ी लक्ष्मी दी भैन ही, उसी कोई नहीं ही लै दा। सब अच्छे दे गाकी ने महाराज। ओह् साली रस्ते च खड़ोती दी ही, आखन लगी, "जीजा, मेरा ते कोई फैसला करी जा। मी थुआड़ी साली आं, कुतै मेरा ते ढंग टपाई जा कुतै। मिगी कोई स्वीकार नहीं करा दा। लक्ष्मी गी ते सारे आखा दे ते मिगी कोई नहीं लै दा। मिगी बी कुतै, मेरा बी घर बनाई जा।" भगवान ने इक बावा, हुन साली लगदी ही भाई, साली कन्नै रिश्ता ते जीजे गी ते कोई बंदोबस्त करने गै पौंदा। भगवान ने दिक्खेआ कि इसी साली कोले कन्नै ब्याह, कोई बी नहीं लै दा। इक बावा हा बेचारा फक्कड़ जेहा, साधु। भगवान ने बावे गी आखेआ, "बावा इद्धर आ।" भोला भाला हा बेचारा, सिद्धा साधा। उ'नें सोचेआ, भगवान सद्दा दे न, कोई कम्म होना। "हां जी महाराज।" भगवान ने आखेआ, "इसी ब्याही लै।" कुसी? गरीबी गी। हुन भगवान आखा दा, ना थोड़ी होंदी। जिन्ने असली संत होङन, इन्ने गरीब होङन, एह् चेता रक्खेओ। कबीर ने आखे दा ना, "जो सुख पायो मैं राम भजन में, सो सुख नाही अमीरी में। मन लागो रे यार फकीरी में।" भला बुरा सबको सुन लीजो, भला बुरा सबको सुन लीजो, कर गुजरान गरीबी में, मन लागो रे यार फकीरी में। दिक्खो, विदुर गरीब, सुदामा गरीब। असली संत दिक्खो, असली संत, जेह्ड़ा असली संत होग, ओह्दी माया कन्नै बनदी गै नहीं। पर अजकल लोक संत बी भाई उसी मनदे जेह्ड़ा ज्हाजा परा उतरे। लोक आखदे, "एह् बड्डा संत ही भाई, चलो दर्शन करन।" हैं? जेह्दे कन्नै कोई 10-20 बाडीगार्ड चला दे होन। क्योंकि अजकल लोक संतें दी बी तुलना माया कन्नै करा दे। पर संत जेह्ड़ा होंदा ना, फकीर होंदा। ओह् संत हे बेचारा भोला भाला, सिद्धा साधा, भगवान ने ओह् गरीबी संता गी मढ़ी ओड़ी। कुसी मढ़ी ओड़ी? संता। संत कन्नै ओह्दा ब्याह करवाई ओड़ेआ। कोह्दा? गरीबी दा, दलिद्दरता दा। इक दिन में इक संत कोल बैठे दा हा, त्यागी संत हे, ते ओह्दे कुटिया च बिल्ली आई गेई। ते में बी कोल बैठे दा, ओह् बिल्ली गी आखा दा, "ओ तू संतें दे घर आनियै भुक्खे मरना, जा क्रिस्तियें दे घर जा, इत्थै भुक्खी मरगी।" जिसलै संत कन्नै भगवान ने गरीबी दा ब्याह करी ओड़ेआ, असली संत गरीब हो, जे असली हो, ओह्दी माया कन्नै बननी गै नेईं। ते जिन्ना नकली संत होग, इन्ना शैहनशाह होग। पक्की गल्ल ऐ। कबीर ने माया दा नक्क बड्ढी ओड़ेआ, नक्क कटाइयै आई ही माया। आखदे रविदास ने बी माया दा नक्क बड्ढेआ। इक दिन माया आई रविदास कोल। रविदास त्रोपे ला दा हा, माया बी I गेई। भगवान इ'यां गल्ल करा दे हे अपने घर, आखा दे, "लक्ष्मी, संतें च संत रविदास, जेह्ड़ा 12 आने बंडदा ई, नुक्कें गी त्रोपे लाइयै ठिआनी संतें दा भंडारा करी ओड़दे ते चुआनी अपने लेई रखदे।" लक्ष्मी आखन लगी, "तुस इ'यां तरीफ करा दे ओ, मी जन्नी आं ना भला, परीक्षा लेई आनी।" उन्नै आखेआ, "जा।" लक्ष्मी गेई संत रविदास कोल। लक्ष्मी आई, आखन लगी, "लै नुक्क गंढी दे।" ते जिल्लै उन्न रविदास दे ओह् जेह्ड़े अस्त्र शस्त्र, उ'नेंगी हत्थ लाया लक्ष्मी ने, ते ओह् सुन्ने दे बनी गे। ओह् सुन्ने दे होई गे। जिसी हत्थ लांदी जा दी लक्ष्मी, उ'ऐ सुन्ना बनदा जा दा। रविदास सेही करी गे, आखला, "एह् ते माया आई ठग्गने लेई, एह् ते माया मिगी ठग्गने लेई आई।" ते जिसले बंदे गी रब कोलू दूर करदी ऐ ते माया गै करदी ऐ। रविदास ने नक्क बड्ढी ओड़ी, नक्क बढाइयै गेई। भगवान ने आखेआ, "सना, खरी रेही? एह् फक्कड़ होंदे न, इ'नें निं तेरी परवाह होंदी, एह् मलंग लोक होंदे।" इंदा माया आह्ला ख्याल गै निं होंदा, इंदा ख्याल होंदा कृष्ण आह्ले पासै, भगवान आह्ले पासै। तो मैं सना दा हा, उस्सा समें इक संत कन्नै भगवान ने दलिद्दरता दा ब्याह कराई ओड़ेआ। दलिद्दरता होई गेई, गरीबी। लक्ष्मी गी ब्याही लेआ भगवान ने, ते गरीबी गी कोई नहीं ब्याह दा। ओह् भगवान ने इक साधु कन्नै ब्याही लेआ, संत कन्नै। हुन संत लेइयै अपनी घर आह्ली गी घर जा दा हा, गरीबी गी। ब्याह कीते दा, हुन कन्नै ते लेने पौनी ही। जिल्लै जा दा हा लेइयै, जिल्लै संत दा आश्रम आया ना, ते उस संत दे चेले अग्गे आश्रम दे विच सवेरे सवेरे करा दे हे, "स्वाहा, स्वाहा।" कोई आरती करा दा हा, कोई शंख बजा दा हा, कोई घैंटियां बजा दा हा। ओह् जेह्ड़ी गरीबी ही, ओह् गेटा दे बाहर गै रेही, ओह् निं अंदर गेई। ओह् साधु आखा दा, "आ अंदर, एह् मेरा घर।" आखन लगी, "जित्थै शंख बज्जन, घैंटियां बज्जन, आरतियां होन, हवन होन, उंदा ते में गेट बी निं लंघी सकदी।" कौन आखा दी? गरीबी। जिस घरा च आरती होवे, जिस घरा विच कंडोल बज्जन, शंख बज्जन, पूजा होवे, जिस घरा विच हवन होन, गरीबी आखा दी, उंदा गेट बी निं लंघी सकदी। मी ते उ'नें घरें च जन्नी आं जित्थै कला कलेश होवे। तुस बी ख्याल रक्खा करो जे मी अंदर निं औना, तेरे घर ते हवन होआ दा, तेरे घर ते आरती होआ दी, ते दलिद्दरता जेह्ड़ी ऐ उस घर ते जाई गै निं सकदी जित्थै पूजा पाठ होऐ। जिसलै तुसें पूजा पाठ छोड़नी ना, उस दिन गरीबी ने थुआढ़ा घर मरना। एह् चेता रक्खेओ, पूजा पाठी दे घर गरीबी निं औंदी। ते जे पूजा पाठ करदे गरीबी आवा दी ऐ, ते फिर ओह् अंदर निं जा दी महाराज जी। साधु छोड़ियै चली गेआ, आखला खलासी होई गेई एह्दे कोल, दलिद्दरता कोल। हून ओह् खलासी कराई ऐ साधु, ते ओह् बड़ा दे बूह्टे ख'ल्ल बाहर जोरी जोरियै रोआ दी। कौन? गरीबी। ते घर आह्ला मिगी छड्डियै चली गेई। जोरी-जोरियै रोआ दी ही, सिर घराटा दी ही, दोनें-दोनें हत्थें सिर खु'ल्ला, बाल खलारियै ते रोआ दी ही। आखदे, तरकालें दे समें स्त्री ने कदें बी झैंटा निं खलारना चाहिदा ते ना दौनें हत्थें कन्नै सिरा गी खुरकना चाहिदा। जेह्ड़ी जनानी दौनें हत्थें कन्नै सिर खुरकदी, ओह्दे घर बी गरीबी औंदी। तां लोक सिर निं खुरकदे दौनें-दौनें, दरोआजे च खड़ोई। उस्सा समें रोआ दी ही, जोरी-जोरी रोआ दी ही। जिसलै रोने दी आवाज बैकुंठ च गई, भगवान दे घर गई, ते ओह्दी निक्की भैन लक्ष्मी आखन लगी, "प्रभु, एह् रोने दी मेरी भैना दी आवाज ऐ, मेरी भैना पर कोई संकट आई ऐ, चलो हून पता करचै केह् होआ।" भगवान ने ते लक्ष्मी ने बर्फी दा डब्बा लेआ, आइयै मिलन साली गी। अग्गें साली ने बाल खलारे दे ते खुरका दी ते रोआ दी, क्योंकि घर आह्ला छड्डियै चली गेदा। भगवान ने आखेआ, "तरकालें दा टैम होआ, तू कैह्दे लेई सिर खलारे दा? कैह्ली रोआ दी? तुगी हून मी ब्याहियै गेआ ते होई गै गेआ।" आखन लगी, "प्रभु, तुस ब्याहियै गेदे ओ ते मिगी छोड़ियै चली गे।" उन्नै आखेआ, "ओह् केह् गल्ल?" आखन लगी, "ओह्दे घर ते हवन होआ दा हा, ते जित्थै हवन होवे, ओह्दी ते ड्योढी बी निं लंघी सकदी। ओह्दे घर ते आरती होंदी ऐ सवेरे शामीं, जेह्दे कन्नै तुसें मिगी ब्याहेआ, ते जित्थै सवेरे शामीं जिस घरा च आरती पूजा होवे, उत्थै बी निं जंदी मी। मी ते उ'नें घरें जन्नी आं जित्थै दलिद्दर पेदा रौंह्दा, क्योंकि मी दलिद्दर आं। जेह्ड़े सवेरे 11 बजे सुत्ते दे उठदे न, उत्थै जन्नी मी। मी उ'नें घरें जन्नी आं जित्थै दो-दो दिन ब्हारी निं बजदी।" दिक्खी सोनू दा पापा कि'यां हस्सा दा। होनी ऐ कोई गल्ल तां गै हस्सेआ ओह्। ओह् बी दिखदा होना। कन्नै साली जीजे दी गल्ल चला दी महाराज जी। कल्ला दी साली आई दी, फिर हास्सा आंदा। भगवान जीजा ते साली दलिद्दरता। भगवान ने आखेआ, "केह् गल्ल, तू की निं ओह्दे कन्नै गेई?" आखन लगी, "जाना कि'यां हा? उस साधु दे घर हवन होआ दा, साधु दे घर आरतियां होआ दियां, पूजा होआ दियां, घैंटियां बज्जा दियां। इ'नें घरें ते में जाई गै निं सकदी, इ'नें घरें ते लक्ष्मी जंदी। मी ते दलिद्दरता, गरीबी ऐ।" अच्छा प्रभु, मेरे रौह्ने दा कोई बंदोबस्त करो, मी ते खज्जल होई जागी, भगवान गी आखा दी। मी बी कुतै जगह देओ, मी कुत्थै रवां? ते भगवान ने आखेआ, "जा दलिद्दरता, उस घर च तू रहो जिस घरा विच पूजा पाठ नेईं हो, आरतियां नेईं होन, घैंटियां नेईं बज्जन, कंडोल नेईं बज्जन, शंख नेईं बज्जन, हवन नेईं होन, श्राद्ध नेईं होन, उत्थै तेरा वास हो।" होर उन्नै आखेआ, "दूआ उस घरा बिच बी तेरा वास होग जित्थै सवेरे उट्ठियै गै लड़ाई शुरू होई जंदी ऐ, कला कलेश, उत्थै बी तू रौह् जाइयै। जिनें घरें च सुत्ते दे उट्ठियै गै मुंगली चली पौंदी, उत्थै बी दलिद्दरता रौह्। बचा करो, सवेरे परहेज करा करो लड़ने कोला थोड़ा जेहा ना, सवेरे परहेज करना, सुत्ते दे उट्ठियै निं शुरू होई जाना। एह्कड़ा पाठ बंद रक्खा करो।" केइयें घरें दिक्खेआ, सुत्ते दे उट्ठियै रात पता निं कि'यां चुप्प कड्ढदे न, सवेरे गै शुरू होई जंदे लड़ना। बंदा आखदा, "मी तेरा मूंह निं दिक्खना", जनानी आखदी, "मी तेरा मूंह निं दिक्खना।" हैं, दस। जां ते इं'दे टिबड़े निं मिले दे होने उल्ले दे। भाई, इस कलयुग च कोई कर्मे आह्ला लभदा जोड़ी, जेह्ड़े कुतै कट्ठे सत्संग च औन ते जिंदी दौनें दी बनदी होवे कलयुग। नेईं ते इस कलयुग च में दिक्खेआ, जनानी इद्धर जा दी ते बंदा इद्धर ही जा दा। इक दिन मेरे कोल बी आया, आश्रम इक बंदा आया, जनानी आई। जिसलै में सत्संग मकाया ते आखन लगी, "शास्त्री जी, थोह्ड़ा जेहा टैम है?" में आखेआ, "केह् करना?" आखन लगी, "में कोई प्राइवेट गल्ल करनी, कल्ले गल्ल करनी।" में आखेआ, अंदर बैठे दा हा, महां, "भाई, सारे बाहर चलो, इन्न कोई प्राइवेट गल्ल करनी।" में आखेआ, "बोलो, हून ते कोई निं ऐ, दस्सो केह् कम्म ऐ?" आखन लगी, "महाराज, तुस जानी जान ओ।" ओह् में आखेआ, "फिर उ'ऐ गल्ल, गल्ल ते दस्स, केह् जानी जाना में, केह् गल्ल ऐ?" आखन लगी, "महाराज, मारो हां नजर घर।" में आखेआ, "केह् होआ?" आखन लगी, "कुसै ने थोह्ड़े दिनें दी मेरे बंदे दी स्पीड ऐ बधाई ओड़ी।" में हैरान होआ, "भई जनानी जां कोई शदैन ऐ, बंदे दी स्पीड कुत्थूं बधदी?" दिक्खो, स्पीड ट्रैक्टरा दी बधी जंदी, स्कूटरा, मोटरसाइकिल, बंदे गी केह्ड़ा सुच्च लग्गे दा जित्थूं स्पीड बधदी? सच्च निं आखना, सच्ची गल्ल ते करां। फिर में आखेआ, महां, होई सकदा ऐ जां ते इसी फर्क होवे जनानी। में आखेआ, "तूं केह् आखा दी?" आखा दी, "केह् गल्ल शास्त्री जी, बोलां गे?" में आखेआ, "केह् गल्ल, केह् सना?" आखन लगी, "मेरे बंदे दी कुसै ने स्पीड ऐ बधाई दी, ओह् काबू निं आवा दा।" ते मिगी चेता आई गेआ, सैरको आह्ला गंजा। में आखेआ, "स्पीड ते एह्दी बी बधी गेई।" स्पीड ते एह्दी बी बधी गेई। एह् केह्ड़ा काबू औंदा ऐ? केइयें दी बधी गेदी होंदी, महाराज। ओह् नट गै टुट्टी गेदा होंदा जेह्ड़ा। सुनो गल्ल मेरी। में आखेआ, "ओहो, एह् ते बैह्म ऐ करा दी बेचारी, इसी बैह्म होई गेदा। बंदे दी स्पीड कुत्थूं बधनी? जां ते कोई बंदे गी सुच्च लग्गे दा होवे ते फिर मन्नी लैंदा कोई बधी गेई।" में आखेआ, "बैह्म ऐ करा दी।" में आखेआ, "महाराज जी, मारो हां नजर भला कु'न बधाई दी, अपने बधाई दी जां कुसै बगाने ने बधाई दी?" में आखेआ, "हून मजा औना ई चुगलियां लाने दा।" में आखेआ, "अपने गै बधांदे, बगाना कु'न बधा दा?" आखन लगी, "तुस स्हेई करी गे ओ।" महां, "में लब्भा दा जिन्न बधाई दी, केह् करना फिर? जि'यै लेआ होवे उसी उ'ऐ लेआ खुश करने पौंदा। साढ़ा ते कम्म ऐ भई खुश करना लोकें गी। दिक्खेओ, अस तुसेंगी खुश करगे ते सानूं शामीं टिकट लब्भग, ते जे तुसेंगी दुखी कीता ते कु'न सानूं रुट्टी देआ दा?" ठीक ऐ? आखन लगी, "दस्सो फिर कु'न बधाई? मेरी बड्डी जठानी ने जां निक्की ने?" में आखेआ, "हून केह् दस्सां, इन्न लड़ी पौना घर जाइयै ते उ'नें आई जाना मेरे कोल, हून कम्म खराब होई गेआ।" में आखेआ, "सोड़ परे, जिन्न बधाई दी ऐ, ओह् थोह्ड़े दस्सनी होंदी ऐ। तूं बंदा लेई आने अगले म्हीने दी 3 तरीक, क्योंकि 3 तरीक में आश्रम होना, डेरे होना, इ'यां ते मिगी लभदा निं।" में आखेआ, "अगले म्हीने दी 3 तरीक औनी ऐ, सत्संग इत्थै होना ऐ, ते जिसलै सत्संग मुक्कग ते तूं बंदा लेई आने, जे बधाई दी होग ते आपे कटाई ओड़।" में अपने आह्ला इ'यां टालेआ उसी, ते खरे म्हीने धोड़ी मत कुतै घटी गै जाए। महाराज जी फटोफट गेई घर। पता नहीं स्पीड ते में आखना बंदे दी केह्, ओह्दी ज्यादा हा बधी दी। दौड़दी गेई, बंदा हीकियै लेई आई। अजे अद्धा घैंटा नहीं होया ते बंदा हीके दा फड़ियै लेई बी I. सोचन लगी, अजे म्हीने बाद पता नहीं शास्त्री ने लब्भना नेईं लब्भना, में अज्ज गै जन्नी आं। महाराज जी, अजे अद्धा घैंटा होया ते दिक्खेआ ते बंदा हीके दा फड़ियै लेई बी I. बंदा इन्नी दूर, जिन्नी दूर इत्थूं गुरुद्वारा न, ते इन्नी पिच्छे जनानी। वाकया स्पीड बधी दी भाई, जां ते दौनें जीएं दी बनदी नहीं होनी। बंदा अग्गे अग्गे चला दा, ओह् पिच्छे पिच्छे चला दी। बेही गे, इक नुक्करा बंदा बेही गेआ ते इद्धर बेही गे, ओह् कट्ठे हैनी बैठे। में आखेआ, "यार, कट्ठे बवो, थुआढ़ा ब्याह होए दा, तुसें लावां फेरे ले।" ओह् बेचारी उट्ठी बल्ले दी डोल ते बंदे दे कन्नै बेही गेई। ते शास्त्री ने आखेआ, "ते चलो, नेईं दिक्खे मार बेहियै कन्नै," ते ओह् इ'यां ठोलने मारे, "उठ, उठ, चल परे, चल परे।" फ्ही आखेआ, "एह् केह् होआ दा?" आखा दा, "महाराज, थुआढ़े सामनै ड्रामे करा दी, मिगी चाह् आह्ला निं पुछदी, इत्थै कन्नै ब'वा दी, मिगी कदें निं बालदा।" में आखेआ, "लै भाई, एह् कम्म खराब।" इ'यां ठोलने मारी मारी ठुआली उसी मेरे सामनै। में आखेआ, "यार, गल्ल केह् ऐ? तेरी घरै आह्ली निं ऐ?" आखा दा, "घरै आह्ली, एह् घर मेरा मूंह् निं दिखदी, इत्थै तुगी दस्सा दी ऐ कन्नै बेहियै।" महाराज जी, में आखेआ, "ठीक ऐ भाई।" महाराज जी, जनानी बचारी पिच्छे होई गेई ते पिच्छू मिगी सारे मारे, "दिक्खेओ, दिक्खेओ, मारेओ नजर।" में आखेआ, "मारी ओड़ी नजर।" एह् बधी दी, महां, बधी दी। महां, "इद्धर आ भाई उरे।" मी कोल बलाया, सिरा पर रक्खेआ हत्थ। सिरा पर हत्थ रक्खियै ते मूंहा च इ'यां मुन मुन, मुन मुन करदा रेहा, भी सोचे भी कोई मंत्र पढ़ा दा। क्योंकि ओह्दे अंदरा सप्प कड्ढना हा नी, बैह्म। पंज सत्त बारी में इ'यां मूंह ल्हांदा रेहा, कुर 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 करदा रेहा। ओह्दे बाद में थापी मारी, में आखेआ, "जा, तेरे घर आह्ले दी स्पीड उत्थै करी ओड़ी जित्थै पैह्ले।" आखन लगी, "महाराज, बड़ा बड़ा शुक्रिया, बड़ा बड़ा शुक्रिया। जे महाराज घटी गेई, अगली बारी में लड्डू चाढ़े।" महाराज जी, केह् होआ? चली गे। चली गे, जिसलै अगले म्हीने दी 3 तरीक आई, ते में इ'यां गै उप्पर बैठे दा स्टेज दे, ते दिक्खेआ ते सामने गेट, दो जने इ'यां बाह्मां च बाह्मां पाई दियां ते आवा दे। लै, पैह्ली बारी ते बड़ा फैसला हा बिच, कोई मालक आह्ला गै कोई ऐसा, हैं, इ'यां आवा दे जि'यां कोई लैला मजनू आवा दे होंदे। औंदे जा दे, आइयै ते उ'नें ओह् डब्बा हा इक निक्का जेहा कोई, ओह् डब्बा आनी मेरे स्टेज उप्पर धरेआ लड्डुएं दा। मी डब्बा दिक्खी दिक्खी खुश होआ। ते बिच कोई पेठा जां कोई बर्फी जां लड्डू होना। जिसलै सत्संग मुक्केआ ते मी डब्बा चुक्केआ ते अंदर चली गेआ, भी चलो खन्ना। ते जिसलै डब्बा खोह्लेआ ते बिच लड्डू त्रै, बाकी खाई ओड़े दे दौनें जनें। खाई आए ते कुतै रस्ते च दोए पेई गे। ओह् जेह्ड़े बचे दे नेईं खलोए दे, ओह् मेरे अग्गें धरी ओड़े। ठंडे ठीक खरे, कदुआं दा फ्रिजा च लग्गे दा डब्बा। मी जिसलै त्रै लड्डू दिक्खे, मी बाज मारी, महां, "इद्धर आओ रे भाई, बाकी लड्डू कुत्थै न?" आखन लगे, "महाराज, एड्डी दूरा पैदल चलियै औना, पौने बी पौना। रस्ते च खंदे आए दोए जने, एह् बचे त्रै, एह् थुआढ़े।" में आखेआ, "सना, केह् हाल ऐ घर आह्ली दा, घर आह्ले दा?" आखन लगी, "महाराज, बड़ा बड़ा शुक्रिया, हून ते मेरे कोल उठदा गै निं, स्पीड बिल्कुल स्हेई होई गेई ते मेरा बी दिल बधी गेआ।" में आखेआ, "कोई गल्ल निं, जे मुड़ियै बधग ते लेई जन्ने आं।" ते तां मेरा आखने दा मतलब ऐ, दस्सो, स्पीड कुत्थूं बधदी? पर बधी दी होंदी केईं बंदे दी भाई, एह् हून एह्दी निं ऐ बधी दी। तो मैं सना दा हा, केह् सना दा, भुल्ली गेआ कथा। खरे केह् सना दा हा? हैं? हां, दिक्खी लै, पता ही भाई। जिसले ओह् स्पीड आह्ली गल्ल आंदी ते मिगी एह् लब्भन लगी पौंदा। तो मैं सना दा हा, गुरु चरणां विच बह के कसमां खावांगे, बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। भगवान ने आख्या, दलिद्दरता, उस घर तेरा वास होग जित्थै सवेरे उट्ठियै गै कला शुरू होई जंदी। जाओ, घर तेरे लेई होग जित्थै सुत्ते दे उट्ठियै लड़ाई होवे। परहेज करना, सवेरे नहीं लड़ना। सवेरे उट्ठियै केईं घरें च कला शुरू होई जंदी। उत्थै बी दलिद्दरता औंदी महाराज। एह् बंद करो। उस घरा च तेरा बास होग, जिस घरा च तेरा बास होग, उस घरा दे बच्चे माता पिता दे आखे नहीं लगदे। कुछ बच्चे होंदे जेह्ड़े मां प्यो दी आज्ञा दा पालन नहीं करदे, उत्थै दलिद्दरता रौंह्दी। और जित्थै दलिद्दरता रौंह्दी, उत्थै कला नहीं मुकदी महाराज। होर कोई घर देई ओड़ो मिगी रौह्ने वास्ते महाराज जी। भगवान ने आखेआ, उस घरा च तू रौह्गी जेह्ड़े लोक बड़ बड्ढङन, बड़ा दे ख'ल्ल बैठी दी ही, जेह्ड़े लोक पिप्पल गी बड्ढङन, उ'नें लोकें दे घरें तेरा बास होग। पिप्पल बड्ढना, तुस दिक्खेओ, जेह्ड़ा पिप्पल जिन्न बड्ढे दा होग, ओह्दा घर बी चैक करेओ। अपने इलाके च मारेओ नजर, जिन्न बड़ बड्ढे दा होग, ओह्दे घर फराटी मारेओ। एह् शास्त्र पुराने दियां गल्लां न, सत्य गल्लां। जेह्ड़े लोक पिप्पल गी बड्ढङन, उं'दे घरें ते जा दलिद्दरता रानी, बड़ा दे ख'ल्ल शनिवार तुगी मी ते लक्ष्मी मिलन आया। शनिवार मिले हे भगवान बड़ा दे ख'ल्ल दलिद्दरता। भगवान ने आखेआ, शनिवार दे दिन जेह्ड़े लोक बड़ दी पूजा करङन, बड़ गी जल चढ़ाङन, बड़ दी परिक्रमा करङन, बड़ दी धूफ बत्ती करङन, उं'दे घरें लक्ष्मी नारायण दा वास होग। शनिवार लोक पिप्पल दी पूजा करन, जिंदे उप्पर शनि ग्रैह्, भैड़े ग्रैह् चला दे होन, बच्चे चिड़चिड़े होई गेदे होन, बड़ा दे मुंढ शनिवार, चार शनिवार कुतै पानी चढ़ाइयै दिक्खेओ, सैट्ट होई जांदा। एह् भगवान ने आखेआ। आखन लगी, महाराज, शनिवार तुसें अपने लेई रक्खेआ ते इक बार मिगी देई ओड़ो। भगवान ने आखेआ, ऐतवार लोक बड़ा गी स्पर्श नहीं करदे, ऐतवार लोक बड़ा गी नहीं स्पर्श करदे, ना पानी चढ़ांदे। जेह्ड़े ऐतवार बड़ा गी स्पर्श करङन, जल चढ़ाङन, उ'नें लोकें दे घर दलिद्दरता होग। एह् भगवान ने गरीबी गी इन्ने घर रौह्ने वास्ते देई ओड़े। केह्ड़ा केह्ड़ा घर? कला कलेश आह्ला। भगवान आखियै ते गे चली। हून गरीबी फिरा दी संसार च, दिक्खा दी कु'नें कु'नें घरें सवेरे उट्ठियै लड़ाई होंदी ऐ, ओह् घर मल्लां में। कु'नें घरें च बच्चे मां प्यो दे आखे नेईं लगदे, ओह् घर मी मल्ली लैन। उस दे बाद च दोबारा देवतें ते राक्षसें समुंदर सोलना शुरू कीता। समुंदर दे विचों अमृत निकलेआ महाराज, इक कुंभ निकलेआ। एह् जेह्ड़ा कुंभ ऐ ना, तां कुंभ होंदा हर कथा दे विच। एह् जेह्ड़ा कुंभ ऐ, एह् समुंदर मंथन चों निकलेआ। एह्दे च अमृत ऐ, थुआड़े अंदर बी अमृत ऐ। है ते तुस बी मिट्टी दे गै भांडे ओ, पर बिच थुआड़े अमृत ऐ, पर तुस चक्खा दे हैनी। जिन जिन अपने अंदर दा अमृत चखेआ, ओह् अमर होई गेआ। जेह्ड़ा बाहर भटकदा रेहा, ओह् रेही गेआ इत्थै। है थुआड़े अंदर बी अमृत ऐ। संत लोक अपने अंदर दा अमृत चखी लैंदे महाराज। अमृत कन्नै भरे दे शरीर ने थुआड़े, पर तुसें इन्ने जरीले बनाई ओड़े दे कोई स्हाब, इन्ना गंद अंदर रक्खी ओड़े दा कोई स्हाब। ईर्ष्या, बैर, विरोध, नफरत, दुख, भुक्ख, एह् सारी अंदर लेई। महाराज जी, अमृत दा कलश लेइयै धनवंतरी भगवान प्रगट होए। बोलो धनवंतरी भगवान। धनवंतरी आखदे वैद गी, डाक्टर गी। भगवान डाक्टर बनियै बिच्चा निकले। डाक्टर बी बंदे गी जीवन दिंदा। अमृत दा कलश लेइयै जिसलै ओह् धनवंतरी निकलेआ ना, शराप बी निकली वैसे बिच्चा, समुंदर मंथन चों शराप निकली, ओह् भगवान ने राक्षसें गी देई ओड़ी, राक्षसें पी लेई ओह्। राक्षसें पीती दी ही शराप, जेह्ड़ा पीग शराप, ओह्दा घर कबाब। ओह् शराब भगवान ने राक्षसें गी पलाई ओड़ी, अमृत भगवान ने देवतें गी पलाई ओड़ी। जिसलै अमृत लेइयै भगवान धनवंतरी बाहर निकले ते राजे बलि ने राक्षसें खोही लेआ अमृत, अमृत दा घड़ा खोही लेआ, जोरा कन्नै खोही लेआ। लड़ी पे, "असें पीना, असें पीना", क्योंकि जेह्ड़ा अमृत पींदा ओह् देवता बनदा हा, ओह् मरना नहीं ही, अमर होई जाना। राक्षसें खोही लेआ देवतें कोलू जोरा लेआ, कन्नै पीती दी ही, जिन्न पीती दी होवे, ओह् इक इक च द'ऊं द'ऊं बंदे दा बनी जंदा। पीयै दिक्खेओ फिर बंदा कि'यां फौड़ा मारदा। जिसलै पैग बंदे दे अंदर गेदा होवे, हाय हाय, फिर बंदा आखदा, "मियें बस सब कुछ ऐ।" ओह् पैग जेह्ड़ा राक्षसें लाए दा, एह् शराब भगवान ने राक्षसें लेई बनाई। राक्षसें गी शराब दित्ती ही भगवान ने, देवतें गी अमृत दित्ता। अमृत लेइयै जिसलै राक्षसें खोही लेआ, "असें पीना, असें पीना, असें पीना", देवतें भगवान गी याद कीता, "प्रभु, इन्नी मेहनत कीती असें, ते एह् ते राक्षस अमृत पीए ते इ'नें ते मरना गै नेईं, ते अमर होई गे। साढ़ा केह् बनग?" देवतें भगवान गी आखेआ, "प्रभु, तुसें आखेआ, में तुसें अमृत पलैंग।" देवते प्रार्थना करा दे हे, इन्ने चिरा गी उत्थे गै भगवान प्रगट होई गे। भगवान दा अवतार होई गेआ। केह्ड़ा? मोहनी अवतार। बोलो मोहनी भगवान की जय। त्रै अवतार दी कथा होई अज्ज, कच्छप, धनवंतरी, मोहनी। मोहनी भगवान ने रूप धारेआ। मोहनी 17 सालें दी कुड़ी बनी ऐ भगवान। इन्नी सुंदर, इन्नी सुंदर कुड़ी सा। जिदा बनाए दा संसार इन्ना सुंदर हो, आपूं किन्ना सुंदर हो। 16-17 सालें दी कुड़ी बनी ऐ ना, ते इ'यां गेंद खेलन लगी पेई। गेंद खेलन लगी पे। जिसलै राक्षसें दिक्खेआ भगवान आह्ले पासै, ते अमृत पीना भुल्ली गे। अमृत पीना भुल्लियै भगवान मोहनी कोल आए। मोहनी भगवान गी आखा दे, "अमृत ते है गै है, पर कदें तूं सानू पलैं ते मजा आई जाए।" एह् निं पता लग्गा कि भगवान कुड़ी बनी गेदे। बड़ी सुंदर। राक्षस आखा दे, "तू अपने हत्थें पलैं ते मजा आई जाए पीने दा।" ते भगवान आखा दे राक्षसें गी, "तुस ते मूर्ख ओ।" उन्न आखेआ, "अस देवते कोलू जोरा दे ते तू मूर्ख आखी, पर चल तू मूर्ख बी आखगी ते तां बी मजा आवा।" उन्न आखेआ, "केह् गल्ल मूर्ख?" उन्न आखेआ, "ओह् मूर्ख और बेवकूफ इंसान होंदा जेह्ड़ा बेवाकफ जनानी पर विश्वास करदा।" एह् भगवान ने आखेआ। "मी थुआड़ी वाकफ निं, मेरे कन्नै थुआड़ा परिचे कोई निं। एड्डा बड्डा अमृत जेह्ड़ा तुसें सौदा करी लेआ कि तू पलै। मैं बजारू स्त्री, मेरे उप्पर तुसें विश्वास करी, ते जेह्ड़ा बेवाकफ जनानी उप्पर विश्वास करे, ओह् मूर्ख होंदा।" एह् भगवान ने आखेआ राक्षसें गी। ओह् ठग्गेआ जंदा दुनिया च। एह् भगवान आखा दे, "कोई गल्ल नहीं, तू पलै सानू अमृत।" भगवान ने आखेआ, "भाई, जे मेरे हत्थें पीना ना, ते फिर जो मी फैसला करङ, ओह् तुसें मन्नने पौना।" आखन लगे, "ठीक ऐ।" भगवान ने आखेआ, "इक लैना च देवते बेही जाओ ते इक लैना च राक्षस बेही जाओ। मी जिद्धरा पलैंग, कुसै गी तराज नहीं होग।" आखन लगे, "ठीक ऐ, तू पलैने आह्ली बन।" ओह् विष्णु, ओह् कृष्ण गै कुड़ी बने दे हे। भगवान राक्षसें अल मूंह करियै सिया दे ते राक्षस थोड़ा-थोड़ा पैग लाए दा हा, उ'नेंगी दो-दो त्रै-त्रै लब्भन लगी पेइयां। उद्धरा भगवान ने चलाकी कन्नै केह् कीता? हस्सा दे उं'दे अल दिक्खियै राक्षसें अल, ते देवतें गी अमृत पलैंदे जा। देवतें गी अमृत पलाई ओड़ेआ भगवान ने। इक राक्षसने नेईं पीती दी। उन्न राक्षस ने दिक्खेआ कि एह् कुड़ी नेईं होई सकदी, एह् भगवान दी कोई माया ऐ। एह् ते देवतें गी अमृत पलाई गेई। ओह् राक्षस जेह्ड़ा है ना राहु, उन्न नेईं पीती दी, ओह् देवतें दे बिच जाइयै देवता बनियै बेही गेई। उस लैना च बेही गेई। जिसलै भगवान इ'यां अमृत पलैंदे पलैंदे जा दे हे, ते ओह् राक्षस सूरजा दे ते चंद्रमा दे बिच देवता बनियै बैठे दा। जिसलै भगवान ने उसी अमृत पलाया ना, ते सूरजा ते चंद्रमा ने चुगली लाई ओड़ी, "भगवान, जिसी तुस अमृत पला दे, देवता नेईं, ओह् राक्षसी।" हून ओह् पी बैठे दा हा। जिसलै आखेआ राक्षसा, भगवान दी उंगली च सुदर्शन चक्कर आई गेआ। भगवान ने ओह्दा सिर कट्टी ओड़ेआ, सिर ओह्दा राहु बनी गेआ, धड़ ओह्दी केतु बनी गेई। इक राक्षसा दे दो हिस्से होई गे। अज्ज बी ओह् नमें ग्रहें च पूजे जंदे। ओह् निं मरे, ओह् देवते बनियै पजोआ दे, ग्रह बनियै पजोआ दे। राहु, सिर राहु गी आखदे, केतु जेह्ड़ा उस धड़ गी आखदे। इ'यै दुनिया गी सता दे। बस राहु केतु जेह्दे होन, ओह् शरीर रोगी रौंह्दा, बमार रौंह्दा, दुखी रौंह्दा, परेशान रौंह्दा, जेह्दे उप्पर एह् ग्रह होन। जिसलै राक्षसें गी पता लगा कि एह् ते भगवान हा, युद्ध शुरू होई गेआ। देवतें दा ते राक्षसें दा युद्ध शुरू होई गेआ अमृत उप्पर। भगवान ने अमृत दा कुंभ जेह्ड़ा ओह् चंद्रमा गी फड़ाया। "चंद्रमा, कुंभ लेइयै ते तू सप्पिया कुतै, जिन्ने धोड़ी मी राक्षस मारी निं लै, तू सप्पे दा रौह्ना।" चंद्रमा उस अमृत दे कलश गी लेइयै ते प्रयाग 12 साल सप्पी रेहा। कुत्थै? तीर्थराज प्रयाग, जित्थै हून कुंभ चला दा। 12 साल उत्थै गंगा, जमुना, सरस्वती दे संगम दे विच सप्पे दा रेहा। राहु तुपदा तुपदा चंद्रमा गी जाइयै उन्न बाहर कड्ढेआ ते अमृत खोआ दा हा। चंद्रमा दा ते राहु दा घोल लग्गा अमृत उप्परा। इक म्हीना ओह् लड़दे रेह् कुंभ खोने च। ओह् लड़दे लड़दे दो बूंदां उत्थै डुल्लियां, इस करियै प्रयाग कुंभ दा मेला लगदा 12 सालें ते इक म्हीने लेई लगदा। कैली के 12 साल उत्थै चंद्रमा सप्पे दा रेहा हा कुंभ लेइयै, इक म्हीना ओह् आपूं बिच्चें घोल लग्गे हे ते बूंदां डिग्गियां, तां इक म्हीने लेई कुंभ लगदा। और जिस म्हीने कुंभ लगदा, उस म्हीने उस नदी दा जल अमृत बने दा होंदा। जेह्ड़े उस म्हीने च उस कुंभ दा स्नान करी लैन, ओह् मरने दे बाद च देवलोक गी जंदे, देवता बनी जंदे, जेह्ड़े कुंभ स्नान। तां लोक करोड़ें दे स्हाबा कुंभ न्हान जा दे। इक म्हीने लेई ओह् अमृत बनी गेदा होंदा जल उस नदी दा। जेह्ड़ा कुंभ च न्हाई लै, ओह् देवलोक गी जंदा। तां करियै भाई, करोड़ें दे स्हाबा दुनिया, जिस दिन अस न्हाते आं, उस दिन 8 करोड़ दुनिया न्हाती। 29 तरीक मस्सेआ आह्ले, जिस दिन उत्थै भगदड़ मची, अस उत्थै 2:30 बजे दे अस न्हाते रातीं, बस हला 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 होई गेआ। पर उस दिन असें अक्खीं दिक्खेआ, इ'यां होंदा हा कि जि'यां देवते न्हान आए दे। सारी रात दुनिया चलदी, सारी। सच्चें गै उस दिन देवता आए। आखदे न कुंभ दा स्नान करन देवता बी औंदे। पर उस दिन लब्भा दा हा कि देवता आए दे। कोई इ'यां नजारा गै बक्खरा। इ'यां होंदा हा जि'यां सारी सृष्टि इत्थै आई गेई। वाकया उस दिन देवतें स्नान कीता। कुंभ दा स्नान देवता भी करदे न महाराज। ऐवें थोड़े 25-25 किलोमीटर उप्पर लोक पैदल चलियै स्नान करन जा दे। अस खुद 25 किलोमीटर पैदल चली, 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 बस होई। इन्ना सौखा भगवान थोड़े लभदा महाराज। कुछ भी पाने लेई मेहनत करनी पौंदी। फिर चंद्रमा नट्ठा राहु कोलू, कलश लेइयै, अमृत दा कुंभ लेइयै नट्ठा प्रयाग दा। राहु गी सूरजा ने फड़ी रखेआ, गुरु बृहस्पति ने फड़ी रखेआ, ते चंद्रमा नट्ठा अमृत लेइयै, ते राक्षस बी पी लैन, प्रयाग दा नट्ठा ते हरिद्वार आनियै सप्पी। हर की पौड़ी, 12 साल इत्थै सप्पे दा रेहा। फिर 12 सालें बाद उसी राहु ने बाहर कड्ढेआ ते अमृत खोन लगा। फिर इक महीना घुल भलूंगा होया, उत्थे भी दो बूंदां डिग्गियां। इस करियै हुन 12 सालें बाद हरिद्वार कुंभ लगदा। जित्थे जित्थे ओह् अमृत डिग्गे दा, उत्थे उत्थे कुंभ लगदा। चौं जगहें ओह् अमृत डिग्गा हा। फिर चंद्रमा नट्ठा हरिद्वारा, राहु कोलू डरदा, ते कुत्थे चली गेआ? उज्जैन, शिप्रा नदी दे किनारे, जित्थे महाकाल दा मंदर है। महाकाल भगवान की। उज्जैन नगरी च महाकाल दा वास, उत्थे शिप्रा नदी, उस शिप्रा नदी दे विच चंद्रमा सप्पी अमृत लेइयै 12 साल उत्थे सप्पे दा रेहा। ते इस करियै 12-12 सालें बाद कुंभ लगदा। इक महीना उत्थे भी चंद्रमा कोलू खोता राहु ने, उत्थे भी बूंदां डिग्गियां। उज्जैन च भी कुंभ दा मेला लगदा 12 साल। फिर चंद्रमा नट्ठेआ अमृत लेइयै, फिर आई गेआ नासिक महाराष्ट्र च, जित्थे गोदावरी नदी। चार जगह न जित्थे कुंभ लगदा। जित्थे लक्ष्मण ने सूर्पनखा दी नक्क कट्टी, नासिक, उस जगह दा नां नासिक तां गै पेदा, ते महाराष्ट्र च ऐ। उत्थे नक्क कट्टी ही सूर्पनखा। सूर्पनखा रावण दी भैन है, विधवा राक्षसनी ही। केई रूप बनाई बनाइयै केइयें दे व्रत भंग करदी ही। केई ऋषियें मुनियें दे व्रत भंग करदी। है राक्षसनी ही, पर जिसले व्रत भंग करदी ही ते इयां अप्सरा बनी जंदी। भगवान राम कोल गई पंचवटी। राम गी आखन लगी, "तेरे कोलू कोई सुंदर पुरुष नहीं, मेरे कोलू कोई सुंदर स्त्री नहीं, तू ब्याह कर लै।" ते है राक्षसनी। ओह् भगवान जानी जान। भगवान ने लक्ष्मण गी आखेआ, "एह्दा नक्क बड्ढ।" एह् राक्षसनी फिरा दी, केइयें साधुएं दे व्रत भंग करा दी। बड़ियां राक्षसनियां फिरा दियां महाराज। कोई इक राक्षसनी थोड़ी फिरा दी। कोई उल्ले ते इक सूर्पनखा, इस मौके ते सूर्पनखा गिनियां नहीं जंदियां। लक्ष्मण ने ओह्दा नक्क बड्ढी ओड़ेआ, जित्थे नक्क पेआ उस जगह दा नां नासिक पेई। ओह् महाराष्ट्र च ऐ, गोदावरी गंगा, उत्थे ऐ गोदावरी गंगा। एह् जेह्ड़ी गोदावरी गंगा ऐ, हरिद्वार आह्ली गंगा कोलू पैह्ले दी ऐ, इसी वृद्ध गंगा आखदे। एह् गौतम ऋषि ने लेआंदी, हरिद्वार आह्ली भागीरथ ने लेआंदी। एह् नदियां बी ऋषियें लेआंदी दियां महाराज, साधु। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। मीरा साधां दे झूठे भांडे मांजदे। नाले मांजदे, नाले हरि गुण गांवदे। नाले मांजदे, नाले हरि गुण गांवदे। मीरा संतां दे झूठे भांडे मांजदे। मीरा साधां दे झूठे भांडे मांजदे। साढ़े पंडित हुंदी घड़ी ते बजा दी 6:30। रावळा गोली ना मारी, मैं ते थक गया। रावळा गोली ना लाई, मैं ते थक गया। अपने हरि दे रंग विच रंग गया। अपने हरि दे रंग विच रंग गया। अपने गुरु दे रंग विच रंग गया। अपने गुरु दे रंग विच रंग गया। मीरा साधां दे झूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे झूठे भांडे मांजदी। ओ नाले मांजदे, नाले हरि गुण गांवदे। नाले मांजदे, नाले हरि गुण गांवदे। रामा नग पटारी भेजिया। नग पटारी भेजिया। ओ मीरा हर समझ बल पा लिया। मीरा हर समझ गल पा लिया। ओ मीरा संतां दे झूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे झूठे भांडे मांजदी। ओ नाले मांजदे, नाले हरि गुण गांवदे। नाले मांजदे, नाले हरि गुण गांवदे। रामा गर प्याला भेजिया। प्याला भेजिया। ओ मीरा अमृत समझ के पी लिया। मीरा अमृत समझ के पी लिया। ओ मीरा सदा दे जूठे भांडे मांजदी। मीरा सदा दे जूठे भांडे मांजदी। ओ नाली मांजी ते नाले हरि गुण गावदी। नाली मांजी ते नाले हरि गुण गावदी। हरे श्री राधे। राणा बोले ना मारी मैं ते थक गया। राणा बोली ना लाई मैं ते थक गया। अपने हरि दे रंग विच रंग गया। अपने हरि दे रंग विच रंग गया। अपने राम दे रंग विच रंग गया। अपने हरि दे रंग विच रंग गया। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। हेलो, हेलो। हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। तो कल इक माता आखा दी ही, "महाराज, दिल्ली आह्ली बुड्ढी दी कथा सना दे।" हां? हां। कल पंजमा दिन ऐ, कल असें भगवान दा इत्थै नंद उत्सव बी मनाना। भगवान कृष्ण दा अवतार करना। पर हून दिल्ली आह्ली बुड्ढी सुननी ऐ? बोलो, दिल्ली आह्ली बुड्ढी सुननी ऐ? हत्थ खड़े करो जे बुड्ढी सुननी ऐ। बुड्ढियां बचारियां हत्थ नहीं खड़े करा दियां, ते फिर साढ़ा नंबर। मैं सना दा, इक बारी दिल्ली इक मातमदारी, इक बुड्ढी मरी गेई इत्थै। कदे आ साढ़े बेह्ड़े। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां, तैनूं साडियां यादां नहीं आइयां। कदे आ साढ़े बेह्ड़े, साढ़े बेह्ड़े। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां, तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। पिंड दियां मैं हाय बांग शदाइयां। मैं हाय बांग शदाइयां। कमली गया ना, ओ कमली गया ना, ओ कदे आ साढ़े बेह्ड़े, साढ़े बेह्ड़े। ओ कदे आ साढ़े बेह्ड़े, साढ़े बेह्ड़े। तेरे बिना सानूं होर ना कोई। तेरे बिना सानूं होर ना कोई। जंगल दे लाड़ो। जंगल दे लाड़ो। तू सारा जहान वे। तू सारा जहान वे। कदे आ साढ़े बेह्ड़े, साढ़े बेह्ड़े। कदे आ साढ़े बेह्ड़े, साढ़े बेह्ड़े। मेरे बेह्ड़े वाले साइयां, इक बारी आजा मेरे बेह्ड़े वाले साइयां। मेरा लुढ़दा जाना, मेरा लुढ़दा जाना, कदे आ साढ़े बेह्ड़े, साढ़े बेह्ड़े। देसै विच मैं लगी लड़ तेरी। द्वारकानाथ साईं मेरे। कदे मैं बंद करां अक्खां दियां बारियां, कदे मैं बंद करां अक्खां दियां बारियां। तेरे लेई केई रातां बैठ के गुजारियां, तेरे लेई केई रातां बैठ के गुजारियां। तो सारे खड़े होइयै भगवान दी पवित्र आरती करी लैओ, ओह्दे बाद फिर लंगर प्रसाद। हरि ओम। जय जगदीश हरे, जय जगदीश हरे, संकट नाशे संकट नाश जना के अवगुण। हरि राधा कृष्ण हरे, राधा कृष्ण हरे। गुरुर्ब्रह्मा फल पाए। बिनसे मन का, स्वामी दुख बिनसे मन का। सन्मति घर आवे। श्याम सुंदर घर आवे। काष्ठ मिटे तन का। राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा। अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर। पार ब्रह्म परमेश्वर। तुम सबके स्वामी। राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर। तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूर्ख छल कामी। मैं सेवक तुम स्वामी। कृपा करो बरसाओ। राधा कृष्ण हरे। तुम हो एक अगोचर। सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलो श्याम। मिल मिलो सखवाले। तुम गुरु मैं तुम चेल। राधा कृष्ण हरे। दीन बंधु। अपने हाथ उठाओ, अपनी शरण लगाओ। द्वार पड़ा मैं तेरे, ओ जय राधा कृष्ण हरे। विषय विकार मिटाओ। पाप हरो देवा, स्वामी पाप हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ। हृदय से प्रेम बढ़ाओ। संतन की सेवा। ओ जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा। सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण। मेरा तेरे आगे। क्या लागे मेरा। ओ जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती। जो कोई रोज गावे, स्वामी जो कोई नित गावे। कहत शिवानंद स्वामी। कहत हरिहर स्वामी। अवांछित फल पावे। ओ जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट। नाश जनों के अवगुण, मंगल बाधा दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। अपने अपने कुलदेव महाराज की जय। गुरुदेव महाराज की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म की जय हो। अधर्म का विनाश हो। प्राणियों सद्भावना हो। विश्व का कल्याण हो। जयकारा शेरां वाली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगे, हर हर महादेव शिव शंभो। तो सारे बेहियै प्रसाद लैओ। कल भगवान दा अवतार होना इत्थै, कृष्ण भगवान दा, उस लेई टाफियां, खलौने, मक्खन, मिश्री, जो